हूअ जॾहिं अञा प्राइमरी स्कूल में हुई त खेसि लफ़्ज़ उॾाम वणंदो हो। इन करे हू मुख़्तलिफ़ पखियुनि जे मथां ई उॾाम खे ग़ौर सां तकींदे हिक लंगा केटू जे बर्फ़ानी चोटीअ मथां उॾाम जो सपनो सर्जियो हो। कीअं जे हिननि पेसनि खे पैराग्लाइडिंग कंदे कन्वर्ट कजे त हुन पाण खां पुछंदे ॼण हवा जे आधार ते समुंड जी सतह खां हज़ारें फुट मथे पाण खे हेखलो ऐं वाउखो कंहिं उकाब वांगुरु सांदहि सांत ऐं सुरूर सां उॾामंदे महसूस कयो हो। सो शायदि ही टाइम आहे बाज़ जे रफ़्तार सां रफ़्तार मिलाए मथे इंतिहाई मथे ग़फ़ाउनि में गुम थी पैराग्लाइड कंदे आज़ादी जे अनोखे अहसास खे माणिजे ऐं केटू जे ग्लेशियर खे छुहंदे पहाड़नि मथां उकाब सां खेचल कंदे बुलंदियुनि खां उॾामंदे खेसि छुइजे। हवाउनि जे साथ सां पहाड़नि मथां समुंड मथां ऐं पिणु ककरनि मथां उॾाम कजे। मथां खां फितरत जी अनोखी आज़ादीअ जे साज़ आवाज़ ऐं अहसास खे माणिजे। हा उॾामजे, उॾामंदड़ मख़लूक सां गॾु उॾामजे। उॾामंदे कीअं लॻंदो महानता। ही मां टुकड़ो थैंक यू पढ़ियो मैडम। कबीर जी। जी जी थैंक यू वेरी मच। अच्छा इहा साईं सिकंदर अली साहब बि गॾु आहिनि ऐं साईं खे बि भलीकार चऊं था। अच्छा सभिनी खां पहिरीं असां इहो ऐलान कंदा हलूं त हीअ असांजे हिन किताब ते पहिरीं स्ट्रीम आहे ऐं इन जी जेका ॿियो हिसो हूंदो या सेकेंड पार्ट हूंदो उहो असां 30 मार्च साॻे ई टाइम ते कंदासीं। ऐं असां पहिरीं मैडम माहिन खां उन्हनि जा कमेंट्स वठंदासीं। मैडम तव्हां जेको आहे कुझु सिलेक्टिव कहाणियूं आहिनि जेके मैडम ज़ुबैदा जे हवाले सां उन्हनि जो राइटिंग स्टाइल ऐं कहाणियुनि जे हवाले सां पंहिंजा इनिशियल कमेंट्स ॾियो त पोइ असां वरी अॻियां वधायूं था इन स्ट्रीम खे। मैडम माहिन प्लीज़। अस्सलाम वालेकुम। डॉक्टर मुबारक लाशारी, अदा सिकंदर, तव्हांखे ॾिसी सुठो लॻो, ख़ुशी थी। ऐं अदा कलीम, तव्हांजी महिरबानियूं, तव्हां मूंखे हिन स्ट्रीम में पाण सां गॾु शामिलु कयो ऐं एॾो ज़बरदस्त तव्हां हिकिड़ो ही प्रोग्राम रखियो आहे। जॾहिं मूंखे अदी ज़ुबैदा ॿुधायो त तव्हां हिन प्रोग्राम में असां सां शामिलु थियो त मूं तव्हांजा कुझु प्रोग्राम्स ॾिठा ऐं मूंखे ॾाढा लाभायता लॻा त इवन असां जहिड़ा अदब जा स्टूडेंट जेके आहिनि, अदब जा शागिर्द जेके आहिनि, उहे ॾिसी बि उन मां लाभ पिराए सघनि था त नॉवल छा आहे, उन जी टेक्निक छा आहे, कहाणी छा आहे, वरी कहाणियुनि जा किरदार, उन्हनि जी अहमियत। त मूंखे बि ॼण ईअं लॻो त सिखण लाइ हिकिड़ो ज़बरदस्त मूंखे बि प्लेटफॉर्म मिलियो। सो तव्हां जेकॾहिं सिर्फ़ु शुरूआती कमेंट्स था चाहियो या जेके तफ़सीली मूं कहाणियूं पढ़ियूं आहिनि उन्हनि ते चाहियो था त मां ॻाल्हायां। मैडम असांजो इन स्ट्रीम जो हूअं 2 फेज़ रखंदा आहियूं। हिकिड़े में इनिशियल कमेंट्स हूंदा आहिनि, जेकॾहिं तव्हां डिटेल में ॻाल्हाइणु चाहियो था त तव्हां बिल्कुलु डिटेल में ॻाल्हायो। न बिल्कुलु, जेको तव्हांजो फॉर्मेट आहे पाण उनखे बरक़रार रखूं था। जीअं त मूं कहाणियूं त 2 खयूं आहिनि उन्हनि ते ॻाल्हाइण लाइ ऐं इतफ़ाक़ जी ॻाल्हि आहे त ॿिन्ही जा मौज़ू साॻिया आहिनि ऐं मूंखे हिकु ई वक़्तु उन ते ॻाल्हाइण में बि सवलाई थींदी। पर हक़ीक़त में जेके अदी ज़ुबैदा जूं कहाणियूं आहिनि, मूंखे त संदसि जेको मूं महाग इवन पढ़ियो, छो त मां जॾहिं को किताबु पढ़णु शुरू कंदी आहियां त मां इहो ज़रूरु चाहींदी आहियां त मां उनखे शुरूअ खां पढ़ां, ख़ासि तौर ते जेको राइटर जो लिखियलु महाग आहे त हू छा थो चवणु चाहे, हिन किताब सिरजण जो संदसि उनखे ख़्यालु कहिड़ो आयो ऐं हुन जा जज़्बा कहिड़ा आहिनि जंहिं तहत हिन किताब खे तख़लीक़ कयो आहे। सो उन में जेको जलावतनीअ जो ज़िक्र आहे, उन में जेको औरत जी उदासी आहे, औरत जी तकलीफ़ आहे, हिन समाज में उहा जंहिं तरीक़े सां पेर खणी रही आहे ऐं उन जे पेरनि में जेके ज़ंजीरूं पइजी रहियूं आहिनि, उहो मूंखे मुहाग पढ़ण सां ई कुझु कहाणियुनि जो अंदाज़ो थी वियो त कहाणियूं कहिड़े क़िस्म जूं हूंदियूं ऐं मुंहिंजो अंदाज़ो बिल्कुलु सही हुयो।
मूंखे ईअं लॻे थो त ही कहाणियूं औरतुनि जूं कहाणियूं आहिनि ऐं ही कहाणियूं उन्हनि औरतुनि जूं कहाणियूं आहिनि जेके समाज में जेके से उन औरत जे अंदर में हिकिड़ो थरथलो आहे, हिकिड़ो ज़िलज़िलो आहे ऐं हू पंहिंजे अंदर जो ओगर बि कढणु चाहे थी, पर हू पंहिंजे साहेड़ियुनि खे यानी जेके हू पढ़ण वारियूं आहिनि उन्हनि खे हिकिड़ी राह ऐं रस्तो बि ॾेखारे थी त तव्हांखे कीअं पंहिंजो क़दुरु करणु खपे, तव्हांखे कीअं पंहिंजे ख़्यालनि खे ॿिए जूं ॻाल्हियूं ॿुधी उन्हनि ते पंहिंजे ख़्यालनि पंहिंजे जज़्बनि खे मारणु न खपे। जेकॾहिं तव्हां पंहिंजे लाइ न विढ़ंदो, जेकॾहिं तव्हां पंहिंजे लाइ न ॻाल्हाईंदो त पोइ हीउ समाज त तव्हांखे मिटीअ में मिलाए छॾींदो। सो मूंखे लॻे थो त ही कहाणियूं जीअं चवंदा आहिनि त कहाणियूं अंदर जूं ॻिड़खियूं आहिनि, दरियूं आहिनि। हिननि कहाणियुनि पढ़ण सां हिकु औरत ख़ासि करे जेका औरत पढ़े थी ॼण उहा उते साहु खणे थी अदी ज़ुबैदा जे एहसासनि में त जेकर मां बि हीअं कयां, जेकर मां बि हीअं स्टेप खणां, जेकर मां बि हीअं स्ट्रॉन्ग थियां, पर मां पंहिंजे इर्द गिर्द जे माण्हुनि जे कॉमेंट्स ते ध्यानु न धरियां या इवन तव्हांखे पंहिंजा माउ पीअर भाइर भेनर बसि हाणे वक़्तु गुज़री वियो, ॿार ॼमी विया, मुड़ुसु तुंहिंजो सुठो थी वेंदो, सुधरी वेंदो, तव्हांखे इन्हनि खां बाला तरती पंहिंजी ज़िंदगी जेका तव्हांखे हिकु दफ़ो मिली आहे उन लाइ तव्हांखे जीअणो पवंदो ऐं बाक़ाइदे विढ़णो पवंदो ऐं विड़ी पंहिंजो हक़ हासिल करणो पवंदो। महिरबानी। जी मैडम, मूंखे लॻे थो कलीम डिस्कनेक्ट थी वियो आहे, बाक़ी असां पाण में बचिया आहियूं। जी जी। पहिरें कमेंट्स जे लाइ मां सिकंदर साहब खे रिक्वेस्ट कंदुसि त मां पंहिंजा कमेंट्स पोइ आख़िर में ॾींदुसि। सिकंदर साहब, पहिरें तव्हां मैडम जे कहाणियुनि जे किताब यारम प्यारम ते तव्हांजा इनिशियल कमेंट्स कहिड़ा हूंदा ऐं तव्हां हुनखे कीअं ॾिठो आहे, कहिड़ियूं कहाणियूं? जी सिकंदर साहब, तव्हांजा इनिशियल लाइन कोन्हे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम सिकंदर साहब। साईं तव्हांजा लख कुर्ब। अदी महिन वेठी आहे, काफ़ी टाइम खां वठी महिन खे कोन ॾिठो आहे ऐं तव्हांखे लख जस आहे। तव्हां मैडम जे जेको आहे सो किताब ते ॻाल्हाइण जो प्रोग्राम रखियो आहे, मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे ऐं मूंखे बि जेको हुन में शामिलु कयो अथव, तव्हांजा लख इहे एहसान आहिनि। मैडम खे ॿुधायो त सुभाणे मां ईंदुमि, मां उन करे इहे टाइम थी वियो, मूंखे मौक़ो मिली वियो। त मैडम जी इहे किताब जे बारे में त मां हाणे छा ॻाल्हाए सघंदुमि। मैडम एॾो दिलचस्प किताब लिखियो आहे, एॾो जेको आहे सो अधी माहिन उन ते काफ़ी ॻाल्हाए वई आहे। मां उहो ई ॻाल्हाइणु चाहियां पियो त उन में वॾो विलुवलो आहे। माण्हू खे जोश, किताब जेको आहे माण्हू खे पढ़ण सां जोश ॾिए थो। हिकिड़ा किरदार जेके आहिनि, जेके वॾे हिमत वारा ऐं ताक़त वारा किरदार आहिनि, जिन में कुझु करण जी सघ आहे, उहे किरदारनि खे मैडम माना उत्साह ॾिए थी। उन्हनि किरदारनि खे वठी पाण में शामिल करे ऐं अॻिते वधण जी कोशिशि करे थी। मां जे किरदारनि खे ॾिठो आहे उन में तुणे जो माना पुठिते पहले उहे किरदार माना जेके उहे कुझु औरतूं आहिनि, जेके नौजवान छोकिरियूं आहिनि, जेके अॻिते वधण थी चाहिनि, त मैडम उन्हनि खे माना उत्साह ॾियण जो हिन माशरे में जेके अहिड़ा काफ़ी किरदार आहिनि, त उन्हनि खे अॻिते वठण जी जेका आहे हिकिड़ी सलाह ॾे ऐं कंहिं मंज़िल ते पहुचाइण जी मैडम कोशिशि थी करे। उन्हनि में मैडम जे ॿोली बि जेका आहे न, उहा ॾाढी माना जेका आहे आम जेका ॿोली आहे, सादी ॿोली जेका ॿाहिराड़ी में ॻाल्हाई वञे थी, उन्हनि किरदार खे खयो आहे। उन किरदार खे मैडम अॻिते आंदो आहे। उन्हनि जी ॿोली में ॾाढो रचाव आहे। मैडम जी कहाणियुनि में हिकिड़ा जेके पुठिते पहले इलाइक़ा आहिनि, जा उन में सकाफ़ती बि रंग एॾो शामिलु आहे जो पढ़ण सां उन में माण्हू अंदरि हले थो वञे। जेके ॼण जीअं माण्हू जा पंहिंजो ॼण तो किरदार आहे, उन्हनि में माण्हू पाण उन में माण्हू उन किरदारनि में शामिलु थी थो वञे। मां मैडम जे 2-3 माना जेका सो इहे कुझु हिसा पढ़िया आहिनि। वधीक मूंखे एतिरो कोन मिले सघियो, पर उनखे मां चङी तरह पढ़ियो आहे। मूंखे ॾाढो हुन में रचाव लॻो। मां पढ़ियुमि त मूंखे इहा हिमत लॻी त मैडम उन्हनि किरदारनि में पाण समाइजी, जा उन्हनि खे किरदार खे पाण में शामिलु करे अॻिते वठी वञणु थी चाहे। ऐं मैडम जो मूंखे यकीन आहे त हीउ मैडम जो किताब जेको आहे न, बार बार इहो पढ़ण जहिड़ो आहे ऐं जंहिं बि पढ़ियो त माना सम्झ त वरी ॿीहर उनखे पढ़ण जी कोशिशि बि कंदो, जा ॿिए खे पढ़ण जी सलाह बि ॾींदो। उन में एतिरो रचाव आहे। मैडम जी ॿोली ॾाढी वॾी सघारी आहे ऐं अहिड़ी ॿोली आहे जो माण्हू पाण समाइजी थो वञे। उन में ॿोली जो जेको इस्तेमालु थियल आहे उहो ॾाढो ज़बरदस्त थियल आहे। मां एतिरो पढ़ियो आहे मैडम जो किताब। तव्हांजा लख कुर्ब। अकबर जी साहब जी तव्हांखे सलाम पेश कयूं था। जी कलीम साहब। जी वालेकुम सलाम। मुंहिंजे तरफ़ां सभिनी खे सलाम।
सलाम तव्हांखे अकबर पहिरियों साहब। दफ़ो स्कूल में ॾिठो आहे, ख़ुशी थी। तव्हांखे ॾिसी बि ॾाढी ख़ुशी थी। अच्छा कुझु प्रोग्राम तव्हांजा जी ॾिठा, असांखे सिखण लाइ घणो कुझु मिली वियो। महिरबानी अच्छा महिरबानी। दोस्तो तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त असां सां सिंधी ॿोली जा मशहूरु नक़ाद साईं अकबर लिगारी साहब बि जॉइन करे चुका आहिनि ऐं जेको आहे सो अकबर साहब खे सभिनी खां पहिरीं त भली कार। अकबर साहब ही रमज़ान शरीफ़ जो असांजो पहिरियों प्रोग्राम आहे, हुन में तव्हांखे भली कार। ऐं अॼु जेको आहे सो असांजो कोरम बि पूरो आहे तक़रीबन जी ख़ुशी थी, तो ख़ुशी असां थी। जेको आहे सो मैडम ज़ुबैदा मित्तल जी मैडम ज़ुबैदा मित्तलो जे किताब यारम प्यारम ते ॻाल्हाए रहिया आहियूं। हिन किताब में 10 कहाणियूं आहिनि ऐं हिन में असां जेको आहे सो कुझु कहाणियुनि ते हिन स्ट्रीम में ॻाल्हाईंदासीं ऐं कुझु कहाणियुनि में पोइ ॻाल्हाईंदासीं ॿी स्ट्रीम में। त तव्हां इनिशियल कमेंट्स ॾिजो अकबर साहब, उन खां पोइ असां जेको आहे सो डॉक्टर मुबारक साहब ऐं मैडम ज़ुबैदा खां इनिशियल कमेंट्स वठंदासीं। सर अकबर साहब। महिरबानी। ही किताब जॾहिं मुंहिंजे हथ में आयो ऐं मूं हिनखे ॾिठो, हुनजो महाग बि पढ़ियो ऐं जॾहिं मूं पढ़णु शुरू कयो त मूंखे उन वक़्तु अंदाज़ो थी वियो त ही अफ़साननि जो किताब कोन्हे, ही नॉवलेट्स जो किताब आहे। हिन में जेके बि तव्हां 10 अफ़साना चओ था, उनखे 10 कहाणियूं चओ था, पर इहे कहाणियूं न आहिनि, इहे नॉवलेट्स आहिनि। बल्कि के त कहाणियूं एतिरियूं वॾियूं आहिनि जिन खे नॉवलेट जे बजाय नॉवेल बि चई सघिजे थो। ॿी ॻाल्हि इहा त असां वटि हिकिड़ो रवाजु आहे, मूंखे ख़बर न आहे छो, असां किताबनि हर कहाणी जे किताब ते असां लिखंदा आहियूं कहाणियूं। हालांकि कहाणी में ऐं अफ़साने में फ़र्क़ु आहे। इन ते कॾहिं ॿिए टाइम ते ॻाल्हाईंदासीं, तफ़सील सां ॻाल्हाईंदासीं त कहाणी ऐं अफ़साने में छा फ़र्क़ु आहे। मुंहिंजे ख़्याल में कहाणी बुनियादी शइ आहे, बेसिक शइ आहे, पर अफ़सानो हुन खां अॻिते जी शइ आहे। ही कहाणियूं न आहिनि पर ही अफ़साना आहिनि। ऐं पर जेकॾहिं आउं हुनजे तवालत प्लस ऐं हुन जा जेके थीम आहिनि उन्हनि ते ॻाल्हायां त हिक खां वधीक थीम आहिनि। अफ़साने में हिकु थीम हूंदो आहे, पर जेके लॉन्ग शॉर्ट स्टोरीज़ हूंदियूं आहिनि, लॉन्ग शॉर्ट स्टोरीज़ में हिक खां वधीक थीम थी सघनि था। पर लॉन्ग शॉर्ट जेके स्टोरीज़ आहिनि जेके मूं पढ़ियूं आहिनि अंग्रेज़ी अदब मां, उहे बि एतिरियूं तवील न आहिनि, उहे बि हिन खां घटि आहिनि। कैनेडियन राइटर जेका आहे मेरे ख़्याल में एलिस मनरो, उन जूं लॉन्ग शॉर्ट स्टोरीज़ मूं कुझु पढ़ियूं आहिनि, ऐं या मुराकामी जूं लॉन्ग शॉर्ट स्टोरीज़ पढ़ियूं आहिनि, उहे एतिरियूं लेंदी न आहिनि। उन्हनि जो मरकज़ी नुक़्तो हिकिड़ो आहे। एलिस मनरो जे हिननि में हिकु मरकज़ी नुक़्तो या मरकज़ी थीम खां अलावा कुझु ज़ैली थीम बि अची वञनि था। हिते मैडम जे सभिनी अफ़साननि में हिक खां वधीक थीम आहिनि ऐं उहे थीम पाण में मिलंदड़ जुलंदड़ आहिनि। तंहिंजे करे आउं हिनखे अफ़साननि जो किताब चवण जे बजाए आउं हुनखे बुक ऑफ नॉवलेट्स चवंदुसि। ऐं जेकॾहिं हिननि खे अलॻि अलॻि करे छपायो वञे त हीअ 10 अलॻि नॉवलेट आहिनि। ॿियो त जेको जनरली जेकॾहिं असां ॻाल्हाईंदासीं त ॻाल्हि जो सिरो हथ में न ईंदो ऐं उहे जनरल असां कुझु जेके तनक़ीद जी ज़ुबान जा कुझु लफ़्ज़ आहिनि उहे ई ॻाल्हाए। मूं उन जे लाइ चयो हो त हिन ते पर्टिकुलरली हिकिड़ी कहाणी ते बहस करणु खपे, जे न त पोइ इंसाफ़ न थींदो। जेको एतिरो मैडम वर्क कयो आहे उन सां इंसाफ़ न थींदो। उन जे लाइ मूं ज़ाती तौर ते 2 कहाणियूं सिलेक्ट कयूं आहिनि। हिकिड़ी आहे आगोश में उजाला ऐं ॿी आहे यारम प्यारम, जेको हिन किताब जो टाइटल बि आहे। त आउं इन्हनि 2 अफ़साननि ते जेॾीमहिल बि तव्हां चवंदो त आउं उन्हनि ते ॻाल्हाईंदुसि ऐं उन्हनि जो तजियो कंदुसि। महिरबानी। जी सर, जेकॾहिं चाहियो त हिकिड़ी कहाणी ते तव्हां हींअर थोरो ॻाल्हाए वठो त पोइ वरी सेकेंड राउंड में तव्हां ॿी कहाणी ते, या असां पहिरीं डॉक्टर साहब खां कमेंट्स वठूं। भले जी तव्हां चओ, यू आर दी बॉस। ठीकु आहे, पोइ पहिरीं डॉक्टर साहब खां कमेंट्स वठूं था। डॉक्टर साहब असां सां गॾु आहिनि। डॉक्टर मुबारक लाशारी साहब, ऐं तव्हां किताब यारम प्यारम पढ़ियो आहे, इन हवाले सां तव्हां पंहिंजा इनिशियल कमेंट्स ॾिजो। पोइ असां मैडम ज़ुबैदा खां कमेंट्स वठूं था, पोइ बाक़ाइदा इन्हनि ते तनक़ीदी जेको जाइज़ो आहे उहो रखूं था। जी डॉक्टर साहब। जी कलीम साहब, वॾी महिरबानी। सभ खां पहिरें मैडम ज़ुबैदा मित्तलो, मैडम माइन हिस्बाणी, साईं अकबर साहब, साईं सिकंदर साहब, तव्हांखे सलाम।
ऐं ॾाढी ख़ुशी थी तव्हां सभिनी खे गॾु इन हिस्ट्री में ॾिसी करे। ऐं अॼु कोरम कदीम चवाणी पहिरियों दफ़ो शायदि तारीख़ में कलीम जो कोरम पूरो आहे। मैडम ज़ुबैदा जे कहाणियुनि जे किताब अकबर साहब उनखे थोरो नॉवेलेट जो किताब चयो आहे, पर कहाणी किताब ते टाइटल लिखियल आहे। असां उनखे चवंदासीं छो जो हिकिड़ी कहाणी जेका मूं पढ़ी आहे ताज़ो ई, त उहा कहाणी आहे मिरवान मौत ऐं मलूका शिकार। उहा 17 सफ़नि जी कहाणी आहे, उनजे करे मां त उनखे 100% कहाणी चवंदुसि। ऐं ॿियूं कहाणियूं डिघियूं आहिनि, हिन में कोई शक कोन्हे, उनखे नॉवेलेट बि चई सघिजे थो ऐं या डिघियूं कहाणियूं बि चई सघिजनि। मूं मैडम जे कहाणियुनि जे किताब ते यानी हिन किताब यारनि प्यारनि ते तफ़सीली लिखियो बि आहे 2-3 किस्तनि में। ऐं उनखां सवाइ असां प्रोग्रामनि में ॻाल्हाईंदा बि रहिया आहियूं। ॿियनि कहाणियुनि खे छॾे करे हिन दफ़े मां सिर्फ़ु 2 कहाणियूं जेके खयूं आहिनि ॻाल्हाइण जे लाइ, उहो हिकु आहे हू सुपिनो हो ऐं मिरवान मौत ऐं मलूका शिकार। इहे 2 कहाणियूं ॾाढियूं दिलचस्प आहिनि ऐं कंटेम्प्रेरी हालात सां रिलेवेंट आहिनि। ऐं उन्हनि खे ॾिसण पढ़ण खां पोइ असांखे महसूसु थिए थो पियो त मैडम जे कहाणियुनि खे पढ़िजे न बल्कि महसूसु कजे। इहा ॻाल्हि मूं सांगड़ प्रोग्राम में बि कई त मैडम ज़ुबैदा जे कहाणियुनि खे पढ़ण खां पोइ ईअं लॻंदो आहे त असांखे कहाणियूं पढ़ण महसूसु करणु घुरिजनि जेके महसूसु कयूं आहिनि। सेम टाइम ते मैडम ज़ुबैदा जेको सुफ़े 474 ते जेको पढ़ियो शुरूआती कमेंट्स, उहा उन कहाणी मां ई आहे। उहो सुपिनो हो, उन कहाणी मां ई टुकड़ो आहे ऐं उन कहाणी मां ई मां चाहींदुसि हिकिड़ो टुकड़ो ॿियो को पढ़ा जेको सुशांत आहूजा जी हिकिड़ी स्टोरी आहे सिंध जे हवाले सां, जंहिंमें सिंध कोटा कोट भरियल आहे। ऐं उहा कहिड़ी सिंध आहे, पहिरें कहिड़ी हुई, पार्टीशन खां पोइ सिंध कहिड़ी थी, ऐं सिंध डॉक्टर खे साहब प्लीज सुशांत हिकिड़ो आहूजा। सेकंड ॾिजो, ही तव्हांजे वॉल्यूम सां थोरो प्रॉब्लम आहे। डॉक्टर साहब थोरो माइक वेझी कजो, ये असांजा दोस्त चवनि पिया त तव्हांजो वॉल्यूम न पियो अचे सही आवाज़। तव्हां थोरो माइक वेझी कंदव त महिरबानी थींदी। जी सर। जी जी, हाणे लॻे थो, हाणे ॿुधायो भला। बहतर। जी सर। कलीम साहब हाणे आवाज़ बहितर आहे जी। कहाणी आहे हू सुपिनो हो। उन में 2 मुख्य किरदार आहिनि, हिकिड़ी आहे मिठा महानता, मिठा दी ग्रेट, ऐं ॿियो किरदार आहे नेमत राहूजो। इहे 2 औरत किरदार आहिनि ऐं मुख्य किरदार आहिनि कहाणी जा। पर अॻिते हली करे कहाणी जो जेको असल मौज़ू आहे। अच्छा, कंहिं दोस्त वॉल्यूम माइक खुलियल आहे, उहो जेकॾहिं बंदि करे, थोरो डिस्टर्बेंस थिए पई। सिकंदर साहब तव्हां वटि आहे, माइक खे बंदि कयो जेकॾहिं। माइक मां बंदि कयां सर? जी जी, तव्हां म्यूट ते रखो फ़िलहाल। सर माइक खे तव्हां म्यूट करे छॾियो त आवाज़ रिफ्लेक्ट न कंदो। डॉक्टर साहब तव्हां कंटिन्यू कयो सर। जी जी साईं, म्यूट करे तो डिस्टर्बेंस थिए थी। अच्छा, उन में 2 किरदार जेके आहिनि उहे इनिशियली हिकिड़ो मुक़दमो ठाहिनि था, बेस ठाहिनि था पिया त असल कहाणी जेका उहो सुपिनो केरु हुयो, उन सुपिने ॾे वञनि था पिया। उहो सुपिनो नेमत राहू जो, जंहिंखे पंहिंजी धीउ निमी चवे प्यार सां सॾींदी आहे, उनजो वालिद साहब हो सुशांत आहूजा, जेको पार्टीशन खां पहिरें सिंध में रहंदो हुयो। और पार्टीशन वक़्तु उनखे मजबूर करे जेको भॼायो वियो, ऐं जेके पार्टीशन वक़्तु जेके हिंदुनि सां या सिंध सां जेके ज़ुल्म थिया, उनजो हिकिड़ो दास्तान खणी। पर उन खां पहिरियों उन वटि हिकिड़ा ख्वाब हुया, हिकिड़ो आदर्शूं हुयूं सिंध जे लाइ। उहे कहिड़ियूं हुयूं? उहो हिकिड़ो सुपिनो हुयो। उन सुपिने की ॻोल्हा में सॼी कहाणी आहे, तक़रीबन 80 सफ़नि जी उहा सॼी कहाणी उन ते हले थी पई। उन मां हिकिड़ो टुकड़ो मां थोरो पढ़ंदुसि। त सुफ़े नंबर 504 ते आहे, धरती तां असलो का माण्हू मज़हब जी आड़ में ज़ोरी ज़बरदस्ती धिकिया, लताड़िया, चिथाड़िया ऐं मारिया विया हुआ। तन मां किन ख़ौफ़ हिरास सबबु भॼी मुल्क छॾियो हो। कन वरी उन उमीद सां कन बोलपण में त हाऊ माऊ डरंदी त वरी वरबो, पर को बि न मोटियो। अहिड़ियुनि हालतुनि में मिठा मानता जा पढ़ नानाणनि ऐं पढ़ ॾाॾाणनि उन बरबरियत ऐं वहशत मञा वॾी मुश्किल सां जान बचाए हिंदुस्तान वञी पनाह वरिती हुई। पनाह जे नाले में जेको इंसानी जज़्बनि जो क़तलाम ऐं बेरुमती थी, तंहिंजो अलमनाक बाब अञा सूदो पियो चिकजे। सभु खां अहम ॻाल्हि त संदसि नाने सुशांत जो को अतो पतो हिन महिल ते पइजी न सघियो। हू ज़ोरी हिंदुस्तान उमाणियो वियो हो,
जिते हू सिंध सिंध कंदे तड़पंदे हिकु ॾींहुं अलाए किथे ऐं कॾहिं अलूप थियो हुयो। इहा हिकिड़ी कहाणी आहे महानता मिठा मानता जे नाने जी कहाणी आहे। मिठा मानता हिकिड़ी सुलछणी छोकिरी आहे जेका लंडन में वञी करे पढ़े थी, तमामु ज़हीन हुजे थी, उतां जा उस्ताद सभु हैरान हूंदा आहिनि त हिकिड़ा पनाहगीर आहिनि जेके दरपदर थियल आहिनि, जेके लॾे अची हिते रहनि था पिया, उन्हनि सां इलाही नफ़्सियाती समाजी ऐं मुआशी मसइला हूंदा आहिनि, पर उन्हनि जे बावजूद बि हीअ छोकिरी एतिरी जीनियस छो आहे ऐं पोइ उन जीनियसनेस खे जंहिं महिल परोड़नि था त हुनजी माउ खे सॾनि था, उते नेमत राहू जो उते वञे थी ऐं परेशान थिए थी पई, घणी पढ़ियल न हूंदी आहे त अहिड़ो को हरकत करे आई आहे मुंहिंजी छोकिरी या मुंहिंजो ॿारु, त उनजे करे मूंखे सॼो वियो आहे, या पढ़ण में कमज़ोर आहे या ॿी का ॻाल्हि थी आहे। पर हू वञे थी पई उते त उतां जा सभु उस्ताद सब्जेक्ट वाइज़ हिन खां पुछनि था ऐं ॿुधाइनि था त हीअ छोकिरी हर सब्जेक्ट में एतिरी होशियारु छो आहे ऐं कीअं आहे। पोइ उनजे पुठियां उहो हिकिड़ो जेनेटिकल सबबु ॻोल्हनि था, छोकिरी पाण बि ॻोल्हे थी होशियारु हुजे थी, ऐं पोइ उनखे कहाणी में असांखे अॻिते हली करे ख़बर पए थी पई त उनजे जेका नानाणा ऐं ॾाॾाणा हुआ उहे सिंध सां केतिरी मोहबत कंदा हुआ ऐं केतिरा हिकिड़ा आदर्शवाद हुआ। एतिरे क़दुरु जो उन्हनि जो साईं जीएम सैद सां बि मुलाक़ात ॾेखारियल आहिनि, शेख अयाज़ जा बि हवाला ॾिनल आहिनि, नालो कोन्हे कंहिंजो, पर उन्हनि कहाणियुनि मां असांखे ख़बर पए थी पई उहे पंहिंजे वसी ख़्याल ऐं पंहिंजे आदर्शनि जे सबबु कीअं सुञाता वेंदा हुआ ऐं उन्हनि जूं आदर्शूं नई सिंध ॾिसण लाइ कहिड़ियूं हुयूं। पर पार्टीशन जे वक़्तु जेका पार्टीशन थी ऐं उनमें जेको ज़ुल्म बरबरत थी ऐं उनमें जेके धारिया असां वटि आया ऐं उन्हनि अची करे जेको रवियो अख़्तियार कयो, नतीजतन उहे माण्हू जेके सिंध जी सुनहरी मुस्तक़बिल जा ख़्वाब ॾिसंदा हुआ उहे दरपदर थी विया ऐं पोइ जेके आहिनि ॿिया बि मखलूक लथी जन अची करे असां ते ज़ुल्म असां ते बरबरियत कई ऐं उन खां पोइ उहा कहाणी हिकिड़ी ट्रेजिक कहाणी आहे। उहा कहाणी हिते हली करे पोइ पंहिंजा इलाही केवस खोले थी पई त हुनमें सिंध कहिड़ी हूंदी ऐं छा हूंदो, पर उहा महानता जेका हूंदी आहे उहा ॾाढी जीनियस हूंदी आहे, पर उहो महसूसु कंदी आहे त उन्हनि में उहा जीनियसनेस किथां आई आहे, उनमें उहा जेका तख़लीक़ी आदर्शी जेके ख़्वाहिशूं आहिनि उहे किथां अचनि थियूं ऐं आख़िर में उहा फ़ैसिलो करे थी उहा सिंध वञे थी पई या सिंध जे माण्हुनि जे निजात लाइ वञे थी पई, कुझु करे थी पई। उहा कहाणी हिकिड़ी एॾी वसी आहे जो हुनजे हिकिड़े हिकिड़े मौज़ू ते जेकॾहिं ॻाल्हाइजे, हिकिड़े हिकिड़े हुन पासे ते ॻाल्हाइजे, मिसाल तौरु सिंध जो मुस्तक़बिल कीअं हुजणु खपे या सिंध जी माज़ी कीअं हुई या सिंध सां हालतूं कहिड़ियूं हुयूं या सिंध जा माण्हू ज़हनी तौर ते कीअं हुआ या सिंध जा माण्हू जेके आंदा विया उहे कीअं हुआ, सियासी माण्हू कीअं हुआ, उन्हनि सभिनी पासनि ते असां ॻाल्हाए सघूं था। तमामु वॾी कहाणी आहे। ॿी कहाणी आहे मिरवान मौत ऐं मलूका शिकार, जेकॾहिं तव्हां ॿिए राउंड में ईंदो वरी उन ते बि ॻाल्हाईंदासीं, पर हिन ते बि असां ॻाल्हाईंदासीं। पहिरें ॿिया दोस्त कुझु ॻाल्हाए वञे स्पेसिफिक करे कहाणी थी। जी कलीम साहब। जी थैंक यू डॉक्टर साहब। ऐं हाणे असां जेको आहे सो मैडम ज़ुबैदा मितलो खां उन्हनि जा कमेंट्स था वठूं। पहिरीं त इन ॻाल्हि ते त मैडम जो शायदि 2003 या 4 में मुशर्रफ वारे दौर में शाइरी जो किताबु छपियो, उन खां पोइ हिकिड़ो तमामु वॾो गैप आहे, जंहिंखां पोइ ही जेको आहे सो फिक्शन जो किताबु छपियो आहे। त इन वॾे एॾे गैप खां पोइ मैडम तव्हां जॾहिं फिक्शन लिखणु शुरू कयो त उन में तव्हांजा कहिड़ा तजुर्बा हुआ, कहिड़ा अहसासात हुआ ऐं फिक्शन लिखण में तव्हांखे कहिड़ियूं कहिड़ियूं ॾुखायूं आयूं या उहे एक्सपीरियंसिस असां सां पहिरीं शेयर कयो, पोइ वरी असां ॿिए राउंड में हलूं था। मैडम प्लीज़। मैडम शायदि तव्हांजो माइक म्यूट आहे, अनम्यूट कजो माइक। हाँ सॉरी। कलीम मां इहो पई चवां त तव्हांजे हर प्रोग्राम में मां तक़रीबन काफ़ी तव्हांजा प्रोग्राम ॾिठा आहिनि, तव्हांजो इहो जेको क्वेश्चन आहे न इहो मूंखे ॾाढो वणंदो आहे, ॾाढो वणंदो आहे ऐं इहो रियल क्वेश्चन आहे। तव्हांजे सॼनि प्रोग्रामनि जी क्रीम आहे इहो क्वेश्चन ऐं मूंखे जेतिरो बि सम्झ में आयो मां ऑनेस्टली तव्हांखे जवाबु ॾींदसि। हाणे एक्चुअली इन मां मुंहिंजे राइटिंग जा एक्सपीरियंसिस तव्हां ॿुधणु चाहींदव, सवाल बि इहो आहे, पर मां इहो चाहियां थी त थोरो बैक में वञा ताकी मां जेको जवाबु ॾियां त उहो सेंस करे। ठीकु आहे। त थियो ईअं त
मां तक़रीबन 30 सालनि जी गैप खां पोइ यारम प्यारम लिखियो आहे। 30 सालनि जी गैप खां पोइ हाणे मां ईअं चवंदी आहियां त ज़िंदगी हिकिड़ो हादसनि सां भरियल आहे, इलाही केतिरनि लकावनि ऐं हादसनि सां भरियल आहे। मां इहो बि हादसो हो त मां लिखणु बंदि कयो, ऐं वरी इहो बि हादसो आहे त मां हाणे लिखी सघी आहियां। आहे न मज़े जी ॻाल्हि आहे न। त थोरो मां पोइ ते ईअं वेंदसि त जॾहिं कोविड आयो त कोविड हिकिड़ी सन्हड़ी लकीर ठाहे छॾी माण्हुनि जे मरण ऐं जीअण जे विच में। उहा जेका लकीर हुई या उहो जेको माहौल ठहियो हो, उहो एॾो त हिकिड़ो अजीब माहौल हो जंहिंमें जेको वधीक अंसर साम्हूं आयो ख़ासि तौर मुंहिंजे लाइ उहा ख़ामोशी ऐं अकेलाई। छो त ज़िंदगी जा जेके बि ख़फ़ा हुया हिन, असां उलंदे फॉरेन कंट्री में रहूं था, तमामु महिनत था कयूं, स्ट्रगल था कयूं, पर ज़िंदगी में हर वक़्तु कुझु न कुझु करण लाइ आहे हिते रहण जे करे। पर जीअं जो कोविड आयो त मां ईअं चवंदी आहियां कॾहिं कॾहिं खिली पंहिंजे ॿारनि खे त कोविड मुंहिंजे लाइ रहमत थी आयो। कोविड छा कयो जो मूंखे हिकु कप खां उछले ॿिए कप ते पहुचायो। आहे न मज़ेदार ॻाल्हि। त थियो ईअं त मां कोविड जे टाइम में छो त ख़ामोशी ऐं अकेलाई महसूसु कई गहराई सां, पोइ मां चाइल्डहुड में हली वियसि। मूं उनखे कनेक्ट कयो पंहिंजे चाइल्डहुड सां, छो त चाइल्डहुड में मूं ख़ामोशी ऐं अकेलाई खे ॾाढो पसंदि कंदी हुअसि, ऐं कोविड जे टाइम ते उहा सीरियसली मुंहिंजे आस पास रही। पोइ थियो ईअं त जंहिं काउंटी में असां रहूं था त उन काउंटी में असांखे एतिरी इजाज़त हुई त असां ॿाहिरि वॉक करे पिया सघूं। त कोविड जे टाइम में मां सिर्फ़ु वॉक कयो ऐं मूं लिखणु शुरू कयो। मां या कंप्यूटर जे अॻियां वेही लिखंदी हुअसि या वॉक कंदी हुअसि, इहे 2 कम कंदी हुअसि। लिखणु मां ईअं शुरू कयो त ॼण जीअं डायरी थी लिखां, जीअं आम माण्हू डायरी लिखंदा आहिनि न, ईअं मां ओचितो डायरी लिखणु शुरू कई ऐं तक़रीबन 2 महीना कंटिन्यूअस लिखंदी रहियसि। ऐं मूंखे ईअं लॻे पियो त हीअ छा, जेको बि मूंखे महसूसु थो थिए बसि मां लिखां थी। पोइ 2 महीननि खां पोइ हाणे मां अचां थी तव्हांजे हिन सवाल ते त मुंहिंजे लिखण जा तजुर्बा कीअं रहिया। 2 महीननि खां पोइ मूं छा कयो जो सॼो मटीरियल मूं प्रिंट कढियो, ऐं मूंखे हमेशह हार्ड कॉपी ते पढ़ण में मज़ो ईंदो आहे, त उहो सॼो मां पढ़णु शुरू कयो। त मां, तव्हां यकीन कयो, मां एॾी हैरान थियसि त कुझु वर्ड मूंखे ॾाढा पिया वणनि, कुझु जुमिला ॾाढा पिया वणनि, कुझु पैराग्राफ ॾाढा पिया वणनि, पर सभु ईअं हैज़र्ड हुआ, कोई बि हुन में लिंक को कनेक्शन कुझु न हो। जीअं मूंखे सम्झ में अचे पियो मां कंप्यूटर ते डायरेक्ट लिखंदी पई वञा। पोइ मूं छा कयो जो ईअं महसूसु कयो त जेका रियल पावर आहे ॿोली जो, रियल पावर, उहो मुंहिंजे वस में अची वियो आहे, बिल्कुलु मुंहिंजे कंट्रोल में अची वियो आहे। छो त मूंखे पंहिंजा ई वर्ड वणण लॻा ऐं पंहिंजा ई पैराग्राफ सुठा लॻण लॻा। कंहिंमें वहशत हुई, कंहिंमें दुख हुयो, कंहिंमें मुंझारा हुया, कंहिंमें ख़ुशी हुई, उहो मूंसां जहिड़ो मूंसां कम्युनिकेट पिया कनि। पोइ मूं छा कयो जो उन्हनि खे अलॻि कयो, माना जीअं असां PhD में चैप्टर्स लिखंदा आहियूं, अहिड़े नमूने मूं हिकिड़ा ईअं चइजे त डिफरेंट वर्ड कढिया, सेंटेंसिस कढिया, पैराग्राफ कढिया। त सपोज़ ही ॾाढा हैरान कंदड़ आहिनि, उहे उनखे हिकु पासे रखियो, हे ॾाढा ख़ुशीअ वारा आहिनि, उन्हनि खे ॿिए पासे रखियो, हे जेके आहिनि सो क्राइम खे था रिप्रेज़ेंट कनि, हे वायलेंस खे था रिप्रेज़ेंट कनि। पोइ ईअं मूं कैटेगरीज़, ईअं क्लासिफिकेशन कई, उन्हनि खे अलॻि अलॻि कयो।
मीनवाइल मूंखे ख़बर न हुई त मां छा पई कयां, कहिड़े मरहले में मां अची वई आहियां, पर मां कंदी वियसि कंटिन्यूस अबाउट 6 महीना मां ईअं कंदी वियसि ऐं लिखणु बंदि कयो। जेको बि मुंहिंजो 2 महीननि या 3 महीननि जे अंदरि जेको बि लथो कंप्यूटर ते उनखे क्लासिफाइड कयो। तव्हां बिलीव कयो या न कयो, मूंखे तेसीं ताईं इहा ख़बर न हुई त कहाणी छा थींदी आहे, नॉवल छा थींदो आहे, तासुर छा थींदो आहे, डायरी छा थींदी आहे, इवन राइटर छा थींदो आहे, मूंखां विसरी वियो। छो त 2018 ऐं 2019 में मूं ॾाढो ट्रेवल कयो। मां तक़रीबन 10-15 नवां मुल्क घुमिया। त मूं पाण खे इहो चयो त हाणे छा आहे लाइफ में, बसि ट्रेवल कंदसि। ट्रेवल ॾाढो पियो वणे। पर जॾहिं कोविड आयो, कोविड मूंखे ॿुधायो त तुंहिंजी अंदरि जी दुनिया जो छा थींदो। तूं जॾहिं ॿाहिरीं दुनिया खे एक्सप्लोर कंदीअ त तुंहिंजी अंदरि जी दुनिया खे एक्सप्लोर केरु कंदो। त इन हवाले सां मां ईअं सम्झां थी त कोविड जो अचणु मुंहिंजे लाइ मूंखे पंहिंजी दुनिया सां मिलाइण जो हिकिड़ो स्ट्रॉन्ग सबबु बणियो, जंहिंजे करे इहो यारम प्यारम जी क्रिएशन थी आहे। हालांकि कोविड जे टाइम में इहो बि मिरेकल आहे त मुंहिंजे फैमिली जा इलाही 7-8 माण्हुनि खे कोविड थियो। मुंहिंजी मदर खे कोविड थियो, मुंहिंजे 2 भाउरनि खे थियो, मुंहिंजे भाॼाइनि खे थियो, मुंहिंजे 3 ॿारनि खे कोविड थियो। ऐं पाकिस्तान मां हिकिड़ी स्टूडेंट आई मुंहिंजे घर में अची रही हुई, उनखे 6 हफ़्ता कोविड में उहो सख़्तु परेशान हुई ऐं उनखे स्ट्रॉन्ग क़िस्म जो कोविड थियो ऐं मां उन्हनि सभिनी जी ख़िदमत कई। मिरेकल इहो आहे त मूंखे कोविड न थियो। हालांकि न त मां मास्क पाईंदी हुअसि, न छा ईअं कमरे में हली वेंदी हुअसि, मानी ॾेई ईंदी हुअमि, ख़्यालु कंदी हुअमि। त आई डोंट नो, उहो हिकिड़ो अहिड़ो मरहलो ऐं हिकिड़ो अहिड़ो क्रेज़ी टाइम हो जो बसि ईअं सम्झो त इन फेज़ खां मूं फ़ाइदो चइजे वर्ड आहे अलाए न, पर मां लिखण खे स्टॉप न कयो, लिखंदी रहियसि। सो हाणे तव्हांजे अॻियां हे यारम प्यारम, तव्हां हिनखे एॾो मान ॾिनो आहे, एॾो न त मूंखे केरु लेखे आहे, अॼु तव्हां अॼु मूंसां गॾु वेठा आहियो। मां एॾो ख़ुशनसीब सम्झां थी पाण खे, एॾो सुठो फील थो थिए। न त तव्हां त मूंखे विसरी वञा त ज़ुबैदा बि का हुई, पर ही ॿोली जी सघ आहे जंहिं मूंखे तव्हां सां कनेक्ट कयो आहे, तव्हां सां मिलायो आहे। तव्हां जहिड़नि ब्यूटीफुल माण्हुनि सां अॼु मां साम्हूं आहियां। सो इहे बसि मुंहिंजा एक्सपीरियंसिस आहिनि। जी मैडम, तव्हां मूंखां त न विसरो आहे, तव्हां मुंहिंजा टीचर रहिया आहियो ऐं मूंखां त कॾहिं बि न विसरो। कलीम पाण आउट थी वियो आहे, सो हाणे वरी अचूं था। मुंहिंजे ख़्याल में हाणे राउंड जो नंबर आहे मैडम माहीन ॾे। माहीन, तव्हां जेके स्पेसिफिकली ख़ासि जेके चूंड कहाणियूं पढ़ियूं आहिनि मैडम जूं, उन ते हाणे थोरो तफ़सील सां कहाणियुनि ते हिकु हिकु करे तव्हां ॻाल्हाईंदो, पोइ असां अकबर साहिबु ऐं सिकंदर साहिबु खां ॻाल्हि वठंदासीं। कलीम लॻे थो डिस्कनेक्ट थी वियो आहे इंटरनेट जे करे। इहे असां वटि टी दुनिया जा माण्हू आहियूं। मैडम ज़ुबैदा खे ख़बर न हूंदी, पर असांखे ख़बर आहे त तजुर्बनि में गुज़रंदा आहियूं, इहो भाउ थींदो रहंदो आहे, असांजे लाइ मामूल जी ॻाल्हि आहे। सो मैडम माइन, तव्हां मैडम जे कहाणियुनि खे कीअं ॾिठो, कहिड़ियूं कहाणियूं तव्हां पढ़ियूं ऐं कीअं उन्हनि तव्हांखे मुतासिर कयो? शुरूअ में त जॾहिं साल ॾेढ में आपा ज़ुबैदा मूंखे किताबु मोकिलियो हो त मूं हुनखे सरसरी कुझु इन जे करे मां तव्हां खां सॉरी थो कयां, ऐं जेको आहे सो यकदमि थोरो हिन सां टेक्निकल इशू अची वियो आहे, उहो पोइ रिज़ॉल्व करे था वठूं। इन लाइ माज़रत, विच में मां डिस्कनेक्ट थी वञा त पोइ डॉक्टर मुबारक साहब तव्हां कंटिन्यू कजो। पर मां मैडम खे इहो बि चयो त तव्हां मुंहिंजा टीचर आहियो ऐं तव्हां मूंखे पढ़ायो आहे, त मूंखां त न विसरो आहे, ॿियनि दोस्तनि जी ख़बर न आहे। अच्छा, ॿियो हिकिड़ो तव्हां खां इन सां कंटिन्यूटी में क्वेश्चन हो त 3 सालनि जे गैप खां पोइ तव्हां जेको हिन किताब में सभिनी खां वॾो मेरेकिल कयो आहे, या तव्हांजो जेको आर्ट जेको सभिनी में, उहो आहे तव्हांजो ॿोली जो इस्तेमालु। थोरो उन ते तव्हां असांखे ॿुधाइजो त एॾी शानदार ॿोली
त जेको आहे सो रेग्युलर लिखंदड़ जेको माण्हू आहे उहो बि कॾहिं कॾहिं खुटी थो पए, पर तव्हां जेको आहे हुन में हिंदी वर्ड्स वरी जेका ओल्ड सिंधी आहे उहा तव्हां हिन में यूज़ कई आहे, इहो थोरो असांखे ब्रीफ कजो मैडम, पोइ असां ॿियनि दोस्तनि ॾे हलूं था। कलीम मां तव्हांखे हो नथी कयां, पर मां इहो चाहींदसि त माहिन जेको ॻाल्हाए पई कंटिन्यू करे, मां बिल्कुलु तव्हांखे हिन ॻाल्हि जो जवाबु ॾींदसि, छो त माहिन जे माइंड में हले पियो त उहो भली कंटिन्यू करे। थैंक यू माहिन। जी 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 मैडम, सॉरी मां छो जो डिस्कनेक्ट थी वियोसि त इन करे मूंखे ख़बर न पई। जी जी ठीकु आहे। जी मैडम। महिरबानी, जी मैडम। तव्हां बिल्कुलु परेशान न थियो, असां मीडिया जा माण्हू आहियूं, असांखे ख़बर आहे त इहा डिस्कनेक्ट थी वञिबो आहे, वरी हुनजी कंटिन्यूटी थी वेंदी, ऐं मुबारक उनखे कंटिन्यू करे बि पियो सुहिणे तरीक़े सां। सो तव्हांजो महिरबानियूं। सो मूं ॻाल्हि पे कई त जॾहिं अदी ज़ुबैदा जे कहाणियुनि जे मजमूए जी मूंखे ख़बर पई त हुननि लिखियो आहे, ऐं वरी जॾहिं हुननि मूंखे मोकिलियो त मूं वटि बि हिकिड़ो तसवुर आपा जो शाइरा वारा हुयो। मूंखे यादि अचे थो त 2003-04 में मां संदन शेरी मजमू ॾात ॾोहारीअ मां अक्सर नज़्म पढ़ंदी हुयसि पंहिंजे शेर सितारा प्रोग्राम में, ऐं जॾहिं मूं ही कहाणियूं पढ़ियूं त मूंखे उन में हिकु जहिड़ाई महसूसु थी, उहा गंभीरता साॻी महसूसु थी, उहा औरत जा जज़्बा, उन्हनि जो इज़हार उहे बि महसूसु थिया। सो जॾहिं ही मजमू मूं शुरूअ में कहाणियुनि जो ॾिठो, जंहिंमें 10 कहाणियूं मौजूदु आहिनि, जंहिंमें यारम प्यारम, छुहा, लेट इट गो, ईगो शीगो ऐं हू सपनो हो, त पहिरियां जॾहिं मूं उन्हनि जी लेंथ ॾिठी त मूंखे ईअं लॻो हिकु कहाणी 80 ऐं 90 पेजिस जी हुई। बहरहाल पोइ मूं चूंड करण लाइ इहो सोचियो त आपा जी ॿोली जॾहिं मूं हुनखे पढ़ियो या आपा जो मुहाग पढ़ियो त उन में त वाक़ई हुनजी ॿोली तमामु सम्झो त सुहिणी सिंधी, ऐं किथे सलीस बि आहे, किथे थोरी गोरी बि आहे, पर मूं सोचियो त आपा ॿिनि कहाणियुनि खे अंग्रेज़ीअ में टाइटल छो ॾिनो आहे, उनजो सबबु छा थो थी सघे। ॾिसां आया उहे के जदीद दौर जूं या उन में को ॿोलीअ जो को चेंज आहे छा आहे। त मूं 2 उहे कहाणियूं सिलेक्ट कयूं, जंहिंमें हिकिड़ी आहे ईगो शीगो ऐं ॿी आहे लेट इट गो। सो सभ खां पहिरियां मां लेट इट गो ते ॻाल्हाइणु चाहींदसि त हिन में 2 साहेड़ियूं आहिनि, हिकिड़ी आहे शेरी ऐं ॿी फरखुंदा राजड़। उहे ॿई उन्हनि जो तालुक़ु विचोले तबिके सां आहे या लोअर मिडिल क्लास सां चऊं त सुखे सताबे ख़ानदान जी हिकिड़ी आहे फरखुंदा, ऐं उहे घर में तमामु घणा भाती आहिनि, पर जेका शेरी आहे उहा ऐं उनजी माउ ऐं उनजो पीउ आहे। शेरी जेका आहे उनजो असुलु नालो शहरबानो दरावड़ आहे। पहिरियां त मूंखे जॾहिं दरावड़ लफ़्ज़ मूं पढ़ियो त मूंखे थोरो क्लिक थियो त दरावड़, अच्छा ठीकु आहे, ज़ाहिर असांजो पहिरियों ध्यानु उन्हनि ई असलोकनि बाशिंदनि ॾांहुं वञे थो। ऐं पोइ आपा जेको आहे सो उन शेरीअ जे सूंहं ते लिखियो आहे, जेका शुरूआत आहे त शेरीअ जा वार डिघा हुया, उन जूं अखियूं जेके आहिनि से शेरियूं हुयूं, बीनो नक हुयुसि पर सुंदर हुई, सुहिणी हुई। त उन वक़्तु जीअं ई उनखे तव्हां पढ़ो था त महसूसु थिए थो त इहा हिकिड़ी ॼण मंज़र निगारी हुजे, जीअं का फिल्म स्टार्ट थींदी आहे, उन फिल्म में हीरोइन जो पहिरियां अखि ॾेखारबी आहे, पोइ वरी उनजी ॻिची ॾेखारिजे थी, जंहिंमें उनखे नंढड़ी तावीज़ड़ी पातल आहे या संदसि डिघा वार ॾेखारजनि था, त माना हिकिड़ो तसवुरु उन वक़्तु पढ़ण वारे वटि उभरे थो त हीअ हिकिड़ी सुंदर, सुहिणी ऐं ख़ूबसूरत छोकिरी आहे। ऐं सच पुछो त उन ई वक़्तु मूंखे ईअं लॻो त थी सघे त इहो आपा जो पंहिंजो किरदारु हुजे। मूंखे आपा जो यूनिवर्सिटी जो ज़मानो, उहा सूंहं बिल्कुलु यादि आई। त मां जीअं उनखे अॻिते पढ़णु शुरू कयो त उन में ज़िक्र कयल आहे त जेके 2 साहेड़ियूं आहिनि अदब सां ॾाढो चाह रखनि थियूं, अफ़साना पढ़नि थियूं, ऐं उन में ऐं इहा उमिरि ई अहिड़ी हूंदी आहे त जॾहिं तव्हां कहाणियूं पढ़ंदा आहियो, ऐं इवन मूंखे पंहिंजो शुरूआती उहो नंढपण में जेको अदब ॾांहुं ज़ोक़ ऐं शौक़ु जेको वधियो, उन जूं पहिरियूं पढ़णियूं इहे ई हुयूं, 3 औरतें 3 कहानियां अख़बार जहां में हूंदियूं। पोइ माण्हू पाण खे उन हंधि रखंदो आहे, उहा तसवुराती दुनिया में उहा यंग छोकिरी पाण खे किथे ॾिसंदी आहे, ज़िंदगीअ में हुनखे कहिड़ो जीवन साथी मिलंदो, हुनजी लाइफ हीअं हूंदी, हुनजी उड़ाम हीअं हूंदी, उहो पढ़ी वॾे कंहिं मक़सद ते पहुचंदी, वॾी कंहिं मक़ाम ते, वॾे कंहिं मक़ाम ते पहुचंदी। त मां जीअं पढ़ंदी हुयसि त मूंखे माना पहिरियां त उन में हिकिड़ी पंहिंजी स्टोरी लॻण लॻी, ऐं उनखे मां ईअं बि महसूसु कयो त ही आपा जी ॼण पंहिंजी स्टोरी हुजे।
ऐं उहे छोकिरियूं जॾहिं कहाणी अदब ते पाण ॻाल्हाइनि थियूं, अफ़साना पढ़नि थियूं, हिक ॿिए सां मश्करियूं कनि थियूं, भोग चर्चा कनि थियूं, त उते आपा हिकिड़ो जुमिलो लिखियो आहे त ॻिचीअ ही अफ़सानो ॼण हिन लाइ ॻिचीअ जो हार हूंदो हो, हिकिड़ी लाहींदी ही त ॿी पाईंदी ही। इहो जुमिलो मूंखे एॾो वणियो ऐं मूंखे ओॾी महिल बिल्कुलु अहसासु थियो त आपा वटि जेका शाइराना सघ आहे, जेका हुनजी ॿोलीअ में शाइस्तगी आहे, उहा बिल्कुलु असांखे हिननि कहाणियुनि में बि नज़र अचे थी। तोणे जो आपा जो जेको हिते ख़्यालु आहे, जेका संजीदगी आहे, जेको ज़िंदगीअ ॾांहुं रवैयो आहे, या जेका समाज लाइ कावड़ आहे, उन में का शाइस्तगी या नरम मुलायम न आहे, उहा ॾाढी सख़्तु आहे, उहा ॾाढी गंभीर आहे। पर संदसि कहाणियुनि में ॿोली किथे किथे नरम मुलायम बि आहे, उन में शाइराना हिस्सो मूंखे नज़र अचे थो। ख़ासि करे आपा वटि मूंखे हरूफ़ तजनीस वारो ॿोलीअ में ख़ूबसूरती नज़र अचे थी। जीअं मिसाल किथे लिखियलु हो त ताना तुनका ऐं तनक़ीदुनि जा तीर सहण, छा भला इहो औरत जे मुक़दर में आहे? त मूंखे इहो जुमिलो वणे, ताना तुनका तनक़ीदुनि जा तीर सहण, त मूंखे उतां हिकिड़ी ॿोली बि वणंदड़ लॻी। अच्छा, अॻिते हली पोइ या अॻिते हिते बि वरी मूं इहो जुमिलो कोट कयो आहे तव्हां सां शेयर करण लाइ, त जीअं हिकु हंधि लिखे थी त चुल्ह में हूअ जेका आहे शेरी, उहा सवड़ में मुंहुं विझी नॉवेल पढ़ंदी हुई, पर जेका फ़र्ख़ुंदा हुई उहा छेणा छेतियूं छोॾा विझी चुल्ह में ऐं जेको आहे सो उनजे झीणी रोशनीअ ते पढ़ंदी हुई। सो हिते बि मूंखे संदसि हरूफ़ तजनीस वारो ॿोलीअ जो नज़र आयो। पोइ छा थो थिए जो अॻिते हली इहो महसूसु थिए थो त जेका शहरबानो आहे उहा ॾाढी संजीदा क़िस्म जी आहे, उहा ज़िंदगीअ ते सोचे थी, उहा समाज जे अणथियणनि ते, अणबराबरियुनि ते, अणसहप ते सोचे थी, उहो मूंखे वधीक बाशऊर लॻे थी। पर जॾहिं त फ़र्ख़ुंदा जेका आहे उहा हिकिड़ी आम रिवायती छोकिरी नज़र अचे थी, जेका बसि ठीकु आहे खिल खिलां, भोग चर्चा, नॉवलनि जूं रोमेंटिक ॻाल्हियूं जेको आहिनि पढ़णु, उनजो मज़ो वठणु, पर उहा ज़िंदगीअ लाइ एॾो संजीदगीअ सां नथी सोचे जेको शहरबानो सोचे थी। पोइ ईअं थिए थो त हितां हू ॿई अलॻि थियनि थियूं, हुनजी प्री मेडिकल में सिलेक्शन थी वञे थी फ़र्ख़ुंदा जी, जॾहिं त शेरी जेका आहे सा उहा कॉलेज में आर्ट साइड वञे थी ऐं BA करे थी, ऐं अचानक संदसि अंदर में को अहिड़ो का तब्दीली अचे थी, या का अहिड़ी गंभीरता, का अहिड़ी सोच अचे थी जो हूअ चाहे थी त मां जेको आहे सो इक़्तिसादियात जो सब्जेक्ट खणां, ऐं उहो पंहिंजे प्रिंसिपल खे चए थी त मूंखे जेको आहे सो पंहिंजो सब्जेक्ट चेंज करिणो आहे, ऐं प्रिंसिपल चए थी न हाणे उहो थियणु मुमकिन न आहे, तमामु घणो वक़्तु गुज़री चुको आहे, तव्हां इहो सॼो कोर्स पढ़ी चुका आहियो। पर हूअ चए थी त न, मूंखे हिन में जेको आहे सो उहो चेंज करे ॾियो। त पोइ टीचर हुन खां, बल्कि उहा प्रिंसिपल पुछे थी त भला सब्जेक्ट चेंज करण जो को मक़सदु, या त उन ते बि उहा ॻाल्हाए थी त जेके आहिनि से ज़िंदगीअ जी बर्बादी, ज़िंदगीअ जो शऊर, ज़िंदगीअ जी सोच ही सब्जेक्ट ॾियनि था, ऐं मां जेको आहिनि इहो सब्जेक्ट खणणु चाहियां थी। ऐं पोइ जेको आहे सो उन्हनि टिनी इल्मनि जे बारे में जॾहिं उहो ॻाल्हाए थी त उतां मूंखे कहाणी ॾाढी माना हिकिड़ी संजीदा लॻण लॻे थी त हाणे अॻियां अलाए छा थींदो। ऐं शहरबानो जी जेका सोच, ऐं सोच में एॾी तब्दीली त बाबा ही इंसानी समाज जी आज़ादी, आबादी ऐं बर्बादीअ ते फोकस्ड सब्जेक्ट आहिनि, इन करे मां चाहियां थी त मां इहे सब्जेक्ट खणां। ख़ैर पोइ प्रिंसिपल संदसि इहे ॻाल्हियूं ॿुधी उनखे पंहिंजे मनपसंदि जेको आहे सो सब्जेक्ट में मिली थी वञे एडमिशन। ऐं शेरी ईअं ज़िंदगी गुज़रंदी थी रहे, हूअ माण्हुनि जे रवैयनि ते सोचे थी, हू उन्हनि जे हुनखे माण्हुनि खे परखण में वधीक दिलचस्पी आहे, त उन्हनि जे रवैयनि खे परखण में दिलचस्पी आहे। ऐं बिल्कुलु उते आपा इहो बि ज़िक्र कयो आहे त उहो परखे थी जेको उठ किताब पढ़ण खां पोइ बि माण्हू शायदि न परखे सघे, हूअ ॼण माण्हुनि जी मेहार थी वई आहे, हू माण्हुनि जे रवैयनि ते एतिरो गौर करे थी। पोइ ईअं ई जेको आहे सो हू कॉलेज में पढ़े थी, पोइ हिकिड़ी हुनजी टीचर उशना बुखारीअ जे नाले सां हिन में अचे थी कहाणीअ में, जंहिंखां उहो तमामु घणी मुतासिर आहे, उनजी शख़्सियत खां तमामु घणी मुतासिर आहे। शायदि उन में उहे ख़ूबियूं हुजनि जेके हिकु औरत में शहरबानो ॾिसणु चाहे थी। ऐं
ऐं वरी पोइ इन तरफ़ कॉलेज में पढ़ंदियूं रहनि थियूं, वरी पोइ इन तरफ़ हली थी वञे कहाणी त जंहिंमें ज़ाहिर थिए थो त फरखुंदा जी बि शादी थी वञे थी ऐं शहरबानो बि पसंदि जी शादी करे थी। ऐं पोइ जॾहिं शहरबानो जी शादी थिए थी त उन में जेको ख़ासि करे समाज जी बराबरी वारो ज़िक्र आहे, इते तफ़सील सां अचे थो ऐं सम्झ अचे थो त तख़लीकार लेखकार छा थी चवणु चाहे। त हुनखे साहुरनि जे तरफ़ां इहो चयो वञे थो त बेज़ाती आहे ऐं उन ते घणा तनक़ीदी तीर वहाया वञनि था। त हिते मुंहिंजे दिलि में बि आयो त बेज़ाती त ख़ैर मूं हुनखे थोरो लिंक त कयो दरावड़ सां, पर मूं सोचणु पिए चाहियो त ॾिसां अॻियां इहा कहाणी कहिड़े तरफ़ वधे थी। पोइ जेको इहो शहरबानो जी शादीअ वारो फेज़ आहे, मूं उनखे वधीक पढ़णु पिए चाहियो त इन में छा हूंदो, पर मूंखे ईअं लॻो त तख़लीकार जेको आहे सो इतां इन चैप्टर खे क्लोज़ करे वियो आहे जल्दी, छाकाणि त मुंहिंजो इंट्रस्ट इन में वधीक हो त शहरबानो जेका हिन कहाणीअ जी हीरोइन आहे ऐं जेका सोचे थी, जेका तड़पे थी, जेका समाज सां विढ़णु चाहे थी, आख़िर उन जा उन ज़ाती ज़िंदगीअ में कहिड़ा मसइला आहिनि, कहिड़ा मुंझार आहिनि, उहो कहिड़नि मसइलनि खे मुंहुं ॾेई रही आहे, उहा फ़ैसिले करणु वक़्तु उहो कहिड़ो बुनियादु आहे जंहिंजे इन ते हूअ को बि फ़ैसिलो करे थी। त जल्दी इहा ख़बर पए थी त शहरबानो जेका आहे सा तलाक वठी धार थी वञे ऐं हूअ इहो थी चए त राह गुनाह जेकॾहिं कोई कंहिंखे ॻिथड़ मां वठंदो त पोइ इंसान जूं हुस्न अखियूं ऐं हुजतूं वहशतुनि में तब्दील थी वेंदियूं आहिनि ऐं ज़िंदगीअ जा हतमी फ़ैसिला करणु माण्हूअ जो मानाइतो मर्क थी पवंदो आहे। ऐं जीअं शादी करण जो हक़ औरत खे हासिलु आहे, तीअं उनजे टोड़ण जो बि हूअ हक़ इस्तेमालु करे थी। त इहो साबित थिए थो त शहरबानो जीअं पंहिंजी शादी करण जो हक़ इस्तेमालु कयो, छाकाणि त संदसि माउ पीउ जेके आहिनि से उन्हनि उनखे इहा आज़ादी बिल्कुलु ॾिनी हुई ऐं उहे दकियानू सोचनि जा क़ाइल न हुया। पर मूंखे ईअं लॻो त उनखे जेतिरी कहाणी डिघी आहे उन में जेको आहे सो इन पोर्शन खे एतिरो बयानु न कयो हुयो जेतिरो शायदि थियणु खपंदो हो, या थी सघे थो लेखक उनखे पंहिंजे हिसाब सां उनखे एतिरो ई मुमकिन सम्झो जो उन ते ॻाल्हायो। ॿियो मूंखे हिन कहाणीअ में ईअं महसूसु थियो त हिन में मोनोलॉग वधीक आहे, माना पाण सां ॻाल्हाइण वारो इन में मकालमो घटि आहे कहाणीअ में। त हाणे मूंखे हुनजो जवाबु आपा ज़ुबैदा जी पंहिंजी ॻाल्हियुनि मां मिलियो त हुन जेके उहे पंहिंजूं फीलिंग्स आहिनि, जेके कैफ़ियतूं आहिनि, उहे डायरी जे रूप में जेको दिलि में आयो पे हुननि उनखे लिखियो पे। माना इहो सम्झो हिकिड़े इंसान जे अंदरि जूं हिकिड़ो पंहिंजे पाण सां ॻाल्हाइण हुजे, या पंहिंजे अंदरि में के उभरंदड़ सोचूं हुजनि, के ख़्याल हुजनि, के जज़्बा हुजनि, के उदमा हुजनि, हुननि उनखे लिखियो आहे। तंहिं करे शायदि हिन में मकालमो घटि आहे उन्हनि कैरेक्टर्स जो हिक ॿिए सां ॻाल्हाइण, पर किथे ज़िंदगीअ ते आपा ॻाल्हाए थी, किथे जेको आहे से समाज जे मसइलनि ते ॻाल्हाए थी, किथे जेको आहे सो औरत जे जज़्बनि ऐं कैफ़ियतुनि ते ॻाल्हाए थी। त हिन में बि अहिड़ा ई मुख़्तलिफ़ पोर्शन्स शामिल आहिनि। अच्छा, पोइ कहाणी वरी उतां वरी ॿीहर मोट खाए थी, माना अॻिते वञण बजाए वरी अचे थो त हूअ पंहिंजे 7 सालनि जी जॾहिं शहरबानो हुई त पंहिंजे पीउ खां पुछे थी, माना हू तसवर में वरी हली वञे थी, पंहिंजे माज़ीअ खे यादि करे थी। त हुनखे यादि थो अचे त जॾहिं हुनखे पंहिंजे पीउ स्कूल में दाख़िल करायो हो त उस्ताद हुन खां पुछियो त तव्हांजी ज़ात छा आहे, त उते उहो चुप थी वई ऐं हुन उहा ज़ात न ॿुधाए सघी त हुनजी ज़ात कहिड़ी आहे। त पोइ घर अची पीउ खां पुछे थी, बाबा असांजी ज़ात कहिड़ी आहे। ऐं हिन कहाणी में सिर्फ़ु इते मकालमो, पर ॾाढो वणंदड़ ऐं हो आहे, ऐं मां हुनखे नोट बि कयो आहे। त पीउ चएसि थो त असांजा वॾा ज़ात पात जे ज़िलत खां आजा ऐं ऊंच नीच खां उत्तम हुया, ऐं जॾहिं आर्या सिंध में आया हुया त दरावड़नि खे ॻोल्हे ॻोल्हे मारींदा हुया ऐं पंहिंजे धरतीअ तां उन्हनि खे धिके छॾियऊं ऐं हू कणो कणो थी धार थी विया ऐं दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि ऐं ख़ितनि में विरहाइजी विया। त वरी पुछेसि थी त बाबा आर्या दरावड़नि खे छो मारींदा हुया ऐं उन्हनि खे उन्हनि हितां छो, त हू चए थो त बाबा बसि उन्हनि खे उन्हनि जी धरती खपे पई, पर दरावड़ नथे खता। सो
चएसि थी उहे कहिड़नि कहिड़नि मुल्कनि में हलिया विया, पोइ ॿुधाएसि थो त दुनिया जे मुख़्तलिफ़ ख़ितनि में हलिया विया, जंहिंमें वरी अलास्का जो बि नालो अचे थो। त चएसि थी बाबा पोइ तूं अलास्का छो न वए? त वरी संदसि पीउ जेको आहे सो माज़ीअ खे यादि करे ऐं रोइण लॻे थो। ऐं जेको आहे सो इहो ॾाढो मूंखे हिकिड़ो वणंदड़ ऐं इमोशनल क़िस्म जो सीन लॻो, ऐं उन में हिकिड़ो तसवुरु आयो त कीअं पीउ ऐं धीउ ऐं हिकिड़ो नंढिड़ो ॿारु 7 सालनि जो पंहिंजे पीउ खां केॾा न मासूम पर केॾा न गंभीर सवाल करे थो। त पोइ उन मां ख़बर पई त अच्छा हो जेका दरावड़ हुई तॾहिं पाण खे दरावड़ तॾहिं खां नंढपण खां हुन लिखणु शुरू कयो हुयो। ऐं माना इन में तारीख़ी हिकिड़ो पस मंज़र बि लेखक ॾिनो आहे। ऐं सम्झो त हिकिड़ो इंसानी जेका मर्द औरत जी अणबराबरी बराबरी न हुजणु, उन सां गॾोगॾु असांजे समाज में जेका ज़ात पात जी ऊंच नीच आहे उन खे बि आपा जेको आहे ॾाढो सुहिणे तरीक़े सां हो कयो आहे। अॻिते हली ओचितो सुमंग चारण जो किरदारु अचे थो, जेको माण्हुनि लाइ शायदि एॾो बुलंद किरदार जो धणी न हुयो। हू हुनखे धाड़ेल बि सम्झंदा हुया, हू हुनखे को शायदि सुठो माण्हू न सम्झंदा हुआ, पर असुल में जेको लेखक चए थो उन वटि इहो ख़्यालु आहे त हू हिकु बुलंद किरदार जो माण्हू हुयो। ऐं जेको आहे सो कुझु शाहिदियूं अहिड़ियूं मिलनि थियूं त हू पंहिंजे मुंहुं वेही लिखंदो हुयो, पढ़ंदो हो, माना इल्म अदब सां वाबस्ता को माण्हू हुयो, बाशऊर माण्हू हुयो। सो ईअं हो जेको आहे सो दरावड़नि ते वॾी ॻाल्हि ॿोल थिए थी। उन खां पोइ छा थो थिए जो शहरबानो जी जॾहिं तलाक थी वञे थी त हूअ चाहे थी त मां हिकिड़ो सिख्या घर जेको आहे सो खोलियां, जिते औरतुनि खे न्याणियुनि खे तरबियत ॾिनी वञे, नौजवाननि खे उन्हनि में जेके अहिड़ियूं के ख़ासि ख़ूबियूं आहिनि, ख़ासि करे भले उहा पोइ चाहे जादूअ सां रिलेटेड आहे, भोग चर्चो मश्करीअ वारी का अहिड़ी हिस्सा आहे, जिम्नास्टिक आहे, रांदियूं आहिनि, त हूअ अहिड़ो सिख्या घर खोले थी। ऐं ओचितो ई उन दौरान हुनजी वरी फरखुंदा सां मुलाक़ात थिए थी। त फरखुंदा हिकिड़ो घिसियल पिटियल जुमिलो हर वक़्तु चवंदी आहे, जेको असांजे समाज जूं अक्सर औरतूं बि चवंदियूं आहिनि त बसि असांखे त मुड़ुस बि हलाइण कोन आया, बसि असांखे त मुड़ुस हलाइण कोन आया। त शहरबानो पुछेसि थी त भला इहो तूं जो राग ॻाईं थी सुबुह शाम असांखे मुड़ुस हलाइण न आया, त माना तूं उन मां छा थी चवणु चाहीं? ऐं त माना शहरबानो खे हिनजी इहा ॿोली ॾाढी तकलीफ़दा ऐं ज़हर थी लॻे त ही जीअं मूं चयो न त असां वटि अक्सर जेके रिवायती सोच रखंदड़ औरतूं हूंदियूं आहिनि, उन्हनि खे पंहिंजे हक़नि जे हासिलात जी ख़बर न हूंदी आहे। पोइ हू रुॻो आम माण्हुनि जे तरफ़ां, मिटनि माइटनि जे तरफ़ां चयल जुमिला पियूं रिपीट कंदियूं आहिनि त बसि हाणे मुड़ुस जेको आहे सो अॻिते हली सही थी वेंदो, 2 ॿार थी वेंदा, पाण ई सही थी वेंदो। त पोइ उहे बि उहा ई ॿोली ॻाल्हाइण लॻंदियूं आहिनि, छो त हुननि वटि पंहिंजो शऊर न हूंदो आहे, पंहिंजी सोच सम्झ न हूंदी आहे। त हिते बि ईअं शहरबानो हुनखे चए थी त तुंहिंजी पंहिंजी ज़िंदगी आहे, हाणे इन खे ॻाल्हियुनि खे छॾ, लेट इट गो। त माना कहाणीअ जो जेको नालो खयल आहे उहे ताईं खयल आहे, लेट इट गो। जेको थियो सो थियो, हाणे अचु त पाण गॾिजी इन सिख्या घर खे हलायूं ऐं जेको आहे सो नौजवाननि खे तरबियत ॾियूं ऐं पंहिंजी ज़िंदगीअ जी ॼण हिकिड़ी का सफलता माणियूं, माना जेको असां वटि आहे, जेको त असां उन्हनि खे इहो शऊर ॾियूं। त माना मूंखे हिन कहाणीअ में पहिरियां हिकिड़ी ॻाल्हि मां चवणु चाहींदसि त जॾहिं मूं इहा कहाणी पढ़ी त मूंखे ईअं लॻो त शायदि लेखक जो पंहिंजो किरदारु आहे। ऐं हा, इहो भाई मूंखे महसूसु थिए थो, पोइ अकबर साहिब हिन ते वधीक ॻाल्हाईंदा त आया कहाणीअ जी टेक्निक जे हिसाब सां तख़लीकार जो या लेखक जो ज़ाहिर थियणु त कहाणीअ ते सुठो असरु थो विझे या उनजो को मनफ़ी असरु थो पए। पर बहरहाल मूंखे कहाणियुनि में जेके मूं 2-3 कहाणियूं पढ़ियूं आहिनि, उन्हनि मूंखे तख़लीकार जो कैरेक्टर वाज़े नज़र अचे थो, उन जूं भोगनाऊं मूंखे वाज़े नज़र अचनि थियूं। या जेको बि आपा जे वेझो रहियो हूंदो, जिन बि उनजो उन्हनि भोगनाउनि खे थोरो घणो बि ॾिठो हूंदो, त हू उन्हनि खे रिलेट करे सघे थो त हुन मर्दाने समाज में कीअं तकलीफ़ूं ॾिठियूं आहिनि, उन्हनि सां कीअं फेस कयो आहे। ऐं हुन जीअं पाण स्टेप्स खयां आहिनि, हू बिल्कुलु छोकिरियुनि खे अहिड़ो ई दर्स ॾियणु चाहे थी त तव्हां इन ऊंदाह मां निकिरी तव्हां हिन रोशन दुनिया में पंहिंजा साह खणो, तव्हां पाण कुझु आहियो, तव्हां पाण खे एॾो कमतर, एॾो नीच, एॾो घटि ईअं न सम्झो त तव्हां कंहिं शइ करण जे क़ाबिल न आहियो, तव्हांखे कंहिंजे बि अॻियां मजबूर थियण जी ज़रूरत न आहे।
तव्हांखे मर्द जी ज़ोर ज़बरदस्ती सहण जी ज़रूरत न आहे। सो बहरहाल जॾहिं मूं शुरूअ में इहो महसूसु कयो त शायदि जेको शहरबानो वारो पोर्शन आपा उनखे मुख़्तसरी करे ख़तमु करे छॾियो आहे, त शायदि किथे न किथे आपा वरी बि समाज खां डिॼी वई आहे, घबराए वई आहे, वरी बि उन ते खुली न ॻाल्हायो आहे। मूंखे थोरी देरि ईअं लॻो। पर जॾहिं मूं ईगो शीगो कहाणी पढ़ी ऐं उन में बि उन हिकु मर्द जे ज़्यादतियुनि जो ज़िक्र आहे, जेको पहिरियां त प्यार जो परणो करे थो, पर पोइ वरी हू जेके ड्रामा थो करे, पोइ जेको उहा अज़ियत थो ॾिए, जेको ज़ाहिरी तरह त वॾो औरतुनि ऐं ॿारनि जे हक़नि जो अलम बरदार थो थिए, त उन कहाणीअ में हुन ते मां तफ़सील सां करे चवंदो त पोइ ॻाल्हाईंदसि। पर उते आपा जॾहिं उन मर्द जे हमबिस्तरीअ बाबति ॻाल्हायो आहे ऐं एतिरो त खोले वाज़े बुर्दबारीअ सां ऐं ॻाल्हायो आहे, त उन वक़्तु मूंखे पंहिंजा इहे लफ़्ज़ वापसि वठणा पिया त को लेखका समाज खां डिॼी बि सघे थी या का ढके छुपे या मुबहम अंदाज़ में ॻाल्हि करे थी, हुन वटि पंहिंजे इज़हार खे खुली अलल ऐलान करण जी सघ आहे। सो इहो मुंहिंजी हिकिड़ो मुख़्तसिर राय हुई संदसि पहिरीं कहाणीअ ते, ऐं मां चाहींदसि त वधीक तव्हां ॿिया ॻाल्हायो, उन खां पोइ पाण वरी उन ते ॻाल्हाईंदासीं ॿी कहाणी ते। जी थैंक यू वेरी मच मैडम, तव्हां ॾाढो तफ़सीली ऐं ॾाढो ख़ूबसूरत ॻाल्हाए रहिया आहियो ऐं असांखे इलाही शयूं असांखे सम्झ में आयूं उन कहाणी जे हवाले सां। अच्छा अकबर साहब, तव्हां इन में हिकिड़ो ऐड कजो, इन में किथे किथे जॾहिं इहा कहाणी मूं पढ़ी पे लेट इट गो, इन में मूंखे सरमन वारो स्टाइल बि किथे किथे नज़र आयो। मैडम किथे उहो जेको आहे सो सरमन वारे स्टाइल में ॻाल्हियूं करे वई आहे ऐं उन में ख़ासि करे इकोनॉमिक्स वारो जेको उन्हनि जो बहस आहे उहो मूंखे थोरो आउट ऑफ द वे बि लॻी रहियो उन वक़्तु। तव्हां हिन ते थोरो रोशनी विझिजो। ऐं ॿियो सनम जागीराणी जो बि हिकिड़ो सुवालु आहे तव्हां जे लाइ, त कहाणियुनि जी टेक्निक ते थोरो रोशनी विझिजो, जेके ॿ कहाणियूं तव्हां पढ़ियूं आहिनि ऐं उन्हनि जी टेक्निक ऐं जंहिं ते मैडम माहीन ॻाल्हायो आहे उन जे हवाले सां बि। ऐं अकबर साहब माफ़ कजो, इते मां बि फ़ाइदो वठंदे तव्हां खां पंहिंजे ॼाण लाइ सवाल पई कयां, त जीअं मूंखे इन कहाणीअ में ईअं बि लॻो त जेकॾहिं समंग चाढ़ण वारो कैरेक्टर या इहो आख़िर में जेको आहे, जेकॾहिं उहो न बि हुजे हा त उन सां कोई एॾो फ़र्क़ु न पिए पियो। त पर तव्हां मुंहिंजे केतिरनि सवालनि जा पहिरें ई ॻाल्हि में जवाब पे ॾिना त ही वाक़ई हिकिड़ा नॉवेल्स आहिनि। कहाणी इनखे अञा मुख़्तसिर करे, ऐं उहा मुख़्तसिर मुकमिल कहाणी आहे। जेकॾहिं उनखे शहरबानो ऐं फ़र्ख़ुंदा जे उन ते छॾिजे बि हा त उहा मुकमिल कहाणी हुई। पर तव्हां हुन ते छा ॻाल्हाईंदव? ज़रूर, कलीम नाराज़ न थिए, मैडम कलीम जो उस्ताद भी आहे न, वरी कलीम कमिटमेंट करे त नाराज़ न थींदो। न सर, मां बिल्कुलु नाराज़ कोन थींदुसि ऐं मैडम बि बिल्कुलु नाराज़ कोन थींदी। हिन प्रोग्राम जो मक़सदु ई इहो आहे त हिक ॿिए खां नाराज़ बिल्कुलु न आहे थियणो। थैंक यू, थैंक यू। जेके सवाल आहिनि उन्हनि जा बि आउं जवाबु ॾींदुसि, ज़रूरु मूंखे टाइम ॾिजो। ऐं जीअं त असांजो कलाक थी चुको आहे ऐं बाक़ी अधु कलाकु आहे, उनजे करे ज़ाहिर जेके ॿ कहाणियूं आहिनि, ॿिनि कहाणियुनि मां हिकिड़ी ते ई ॻाल्हायां थो ऐं उन खां पोइ कुझु सवालनि जा जवाब, पोइ वरी ॿी कहाणी ते ॿिए टाइम ते बि ॻाल्हाए सघिजे थो। ऐं ॻाल्हायां थो जेका आगोश में उजाला आहे, जेका शायदि हिननि कहाणियुनि में मुख़्तसिर आहे, सभिनी खां घटि मिक़दार जे हवाले सां 60-65 सुफ़्हनि जी कहाणी आहे। इन कहाणी मूंखे, इहा कहाणी मूंखे वणी आहे, इहा अफ़सानो मूंखे वणियो आहे, इहा नॉवलेट मूंखे वणियो आहे। त इन करे असां सहूलियत जे लाइ कहाणी चऊं था, टेक्निकल ॻाल्हियुनि ते पहुचूं था। हिन में पहिरीं मुख़्तसिर तारुफ़ कहाणी जेका बि आहे, या नॉवलेट जी पाण कंदा आहियूं त उनजो पहिरीं ॻाल्हाईंदा आहियूं त उहा स्टोरी आहे छा जे बारे में, छा आहे स्टोरी में मुख़्तसिरनि, ऐं उनखां पोइ हुन ते टेका टप्पणी। मुख़्तसिर इहो त हिकिड़ी ख़ातून आहे, इंडिपेंडेंट ख़ातून आहे, उनजो नालो आहे फ़ाइका। फ़ाइका पंहिंजे 7 भेणियुनि मां हिकिड़ी भेण आहे, जंहिंजी शादी थी वञे थी पंहिंजे माइटनि जी मर्ज़ी सां। हुनजी माउ हुनजी शादी किथे कराए थी ऐं उहा फ़ाइका उते उन घर में कुझु अरसे खां पोइ एडजस्ट नथी थिए ऐं मामिलो तलाक ताईं पहुचे थो। लेकिन हू चवे थी त हू पंहिंजी माउ, जेका 80 सालनि जी हुनजी उमिरि आहे माउ जी,
इज़त ख़ातून उन इज़त ख़ातून खे उन तलाक जे बारे में ॿुधाए कीअं, छो जो इज़त ख़ातून का हिकु आम रवाजी औरत कोन्हे। इज़त ख़ातून हिकु पंहिंजे मुआशिरे में हिकु सेंटर ऑफ इन्फ्लुएंस के माण्हू हूंदा आहिनि, सेंटर ऑफ इन्फ्लुएंस के उहो सेंटर ऑफ इन्फ्लुएंस आहे, उहो ओड़े पाड़े राज भाग ते हुनजो पंहिंजो इन्फ्लुएंस आहे। हू हिकिड़ो नैरेटिव रखे थी, हू हिकिड़ो बयानियो रखे थी। उन बयानी जे करे हुनजे लाइ तलाक हिकु गुनाह कबीरा, तमामु हिकिड़ी वॾी बुरी शइ आहे समाजी हवाले सां। ऐं औरतुनि खे ईअं ई करणु खपे जीअं हुनजा मर्द चवनि, जीअं हुनजो हस्बैंड चवे, जीअं हुनजा साहुरा चवनि। औरत खे निमाणाई, नहठाई, हेठाई मुड़ुस खे ख़ुशि करण जे लाइ, माहौल खे बहितर करण जे लाइ उहो सभु कुझु करणु खपे ऐं हुनखे पंहिंजी ज़ात खे विसारणु खपे। इहो आहे हुनजो इज़त ख़ातून जो बयानियो, जंहिं ते हू पकी पुख़्ती बीठल आहे। न सिर्फ़ु पाण बीठल आहे, पर हू ओड़े पाड़े जे नौजवाननि खे उहो सॼो ॾींहुं इहो सबक़ु पढ़ाईंदी रहे थी, उहे पटियूं पढ़ाईंदी रहे थी। ऐं हू चवे थी त जेकॾहिं इहा ॻाल्हि हुनखे ॿुधाईंदसि त किथे हुनजो हार्ट फेल न थी वञे, त आउं सॼी दुनिया खे आउं पढ़ाइण वारी, सॼी दुनिया मूंखां मशवरा थी वठे। का छोकिरियुनि कंहिंखे राम करिणो आहे, का छोकिरी शादी नथी करणु चाहे त माइट हिन वटि अचनि था त ॿुधा कहिड़ा गुर खे ॿुधा जो हिन छोकिरी खे असां राज़ी कयूं या तूं राज़ी कर छोकिरी खे। त हू जेका सभिनी खे वेठी थी पटियूं पढ़ाए, हुनजी धीउ जेकॾहिं तलाक वठे थी त हुनजो त हार्ट फेल थी वेंदो, हुनखे पंहिंजी माउ सां मुहबत बि आहे। पोइ हू तरीक़ो इस्तेमालु करे थी त पंहिंजे साहेड़ियुनि जे ज़रिए हुन ताईं इहा ॻाल्हि पहुचाए थी। उनखां पोइ हुनजी फ़ाइका जी हिकिड़ी धीउ बि आहे, साशा, जेका नौजवान आहे, 22 वरनि जी आहे। ऐं जेका फ़ाइका आहे उहा 52 वरनि जी आहे। ऐं जन्नत ख़ातून, इहे 3 जनरेशन्स आहिनि ॾिनल, 80 साल, 52 साल ऐं 22 साल, इहे 3 जनरेशन्स आहिनि। उहा जेका आहे उहा माउ जी घणी सपोर्ट करे थी ऐं उहा अल्ट्रा मॉडर्न छोकिरी आहे, जदीद सोच रखे थी ऐं माउ खे उहा फुल सपोर्ट करे थी। फ़ाइका घर छॾे थी, तलाक हू वठे थी, पर पंहिंजी माउ खे नथी ॿुधाए। हिकु NGO ज्वाइन करे एबटाबाद में कमु करे थी। उते एबटाबाद में हुनजी माउ हुन वटि रहण जे लाइ बि वञे थी। हू पंहिंजे साहेड़ियुनि जे ज़रिए जॾहिं हुनखे इहे तलाक जे ॻाल्हियुनि जे बारे में ॿुधाए थी त हू तमामु सख़्तु गुस्से में अची चए थी तलाक बलाक बिल्कुलु ख़राबु ॻाल्हि आहे, बिल्कुलु थियणु न खपे, सवाल ई कोन थो पैदा थिए। बहरहाल हिकु वक़्तु अहिड़ो ईंदो आहे जो माउ खे ॾाढो सम्झाए प्यार सां इहा ॻाल्हि ॿुधाईंदी आहे त ऐं 10 सालनि खां अलॻि रहां पई, मुड़ुसु मुंहिंजो अब्यूज़िव आहे, हुन ॿी शादी करे छॾी आहे, उहो टॉर्चर कंदो आहे, तंहिंजे करे मूं ज़िंदगी पंहिंजे तौरु ऐं गुज़ारियां पई, ॾिस अकेली गुज़ारियां पई। आख़िर में हू पंहिंजी माउ खे, इज़त ख़ातून खे इहा ॻाल्हि रियलाइज़ कराइण में कामयाबु वेंदी आहे त हुनजो जेको बयानियो आहे उहो ग़लति आहे, हुनजो जेको नैरेटिव आहे उहो पुराणो ऐं फ़रसूदा आहे ऐं इहो औरत दुश्मन नैरेटिव आहे जंहिंखे तब्दील थियणु खपे, जंहिं ते हू हुनजी माउ जेका इज़त ख़ातून आहे उहा राज़ी थी वञे थी ऐं हिते कहाणी जो क्लाइमेक्स थिए थो। हाणे हिन में आउं ॻाल्हाईंदुसि हिन कहाणी जे बयानीअ ते। हीउ बयानियो ॾाढो ख़ूबसूरत आहे। ही उहो बयानियो आहे, ही इंडॉक्ट्रिनेशन आहे। डॉक्टर साहिब पाण पढ़ियल लिखियल ऐं नफ़्सियात जहिड़े मौज़ू सां लाॻापियल हुजण जे करे हुन बयानीअ खे ॾाढो ख़ूबसूरत अंदाज़ सां हिन बयाने खे अॻियां आंदो आहे त औरत खे मर्द जी इज़त सम्झो वञे थो। इज़त आहे छा, उहो त हिकिड़ो अलॻि मौज़ू आहे, पर असां वटि सम्झो इहो वञे थो त मर्द जी इज़त जेका आहे उहा औरत जे हथ में आहे। जेकॾहिं औरत पसंदि जी शादी करे त मर्द जी इज़त वई, औरत तलाक वठे त ख़ानदान जी इज़त वई, औरत इश्क करे त ख़ानदान जी इज़त वई। मारियोसि, कुहाड़ियूं हणोसि, भला जे मारियो ऐं कुहाड़ियूं नथा हणी सघो ऐं तव्हां एतिरा क़बाइली न आहियो त पोइ कम अज़ कम बाइकाट कयोसि, जहिड़ो झगड़ो कयोसि, ज़लील कयोसि, महणा ॾियोसि, ताना ॾियोसि, पर कंहिं बि तरीक़े सां हुनखे तव्हां मातूब ठहिरायो। इहो बयानियो आहे त इज़त आख़िर मर्द जी मर्द वटि छो न आहे। कार आहे त उहा मर्द जी आहे, घर आहे त उहो मर्द जो आहे, सभु कुझु आहे त उहो आहे, उहो हुनजे हथ में आहे, पर हुनजी इज़त वरी औरत जे हथ में आहे। इहो हिकिड़ी अजीब ॻाल्हि आहे। हुनजी इज़त पंहिंजी धीउ जे हथ में आहे, हुनजी इज़त पंहिंजी ज़ाल जे हथ में आहे, हुनजी इज़त पंहिंजी भेण जे हथ में आहे। वक़्ती तौर ते पटका लाहे पेरनि ते रखंदा आहिनि, ओ अम्मा मुंहिंजी इज़त जो ख़्यालु कर, हिन सां शादी कर, बाबा मूंखे शादी हिन सां न आहे करणी, पुटु मुंहिंजे मथे ॾे ॾिस,
मुंहिंजी इज़त ॾे ॾिस। समझ में नथो अचे त इहो बयानियो छो जुड़ियो आहे त औरत जी मर्द जी इज़त औरत जे हथ में आहे। इन बयाने खे मैडम जेको आहे उहो चैलेंज कयो ऐं हिकु आर्टिस्टिक अंदाज़ सां चैलेंज कयो त न, इहा औरत जी इहा जेका इज़त मर्द जी इज़त आहे, मर्द वटि पंहिंजी इज़त आहे, औरत वटि पंहिंजी इज़त आहे। जेकर औरत को ग़लति कमु करे थी त हुनजी पंहिंजी इज़त खे ख़तरो आहे। माइटनि खे माउ पीउ जे बजाए हुनखे इहो डॉक्टरी इहो सम्झाइजे बाबा इहा इज़त तुंहिंजी पंहिंजी आहे, तुंहिंजी पंहिंजी इज़त आहे, तुंहिंजी वणी जेकर बर्बाद थी करी तबाह थी करी त तुंहिंजी इज़त वेंदी। इन सां माइटनि खे कुझु कोन थो। जी यूरोप में थिए थो न, 18 साल जी 20 साल जी 22 साल जी छोकिरी जेकॾहिं बॉयफ्रेंड नथी रखे त माइटनि खे परेशानी थी थिए। ही शादी कॾहिं करनी छोकिरी असांजी, छो जो हुते अरेंज मैरिज जो त रवाज ई कोन्हे। छोकिरी बॉयफ्रेंड कंदी, डेटिंग कंदी, पोइ त शादी कंदी। असां वटि हिन जे बिल्कुलु 100% छा 1000% उबतड़ आहे। हाँ, इन बयाने खे चैलेंज कयो वञे पियो, जॻह जॻह ते चैलेंज कयो वञे पियो ऐं मैडम हुनखे इन में आहे। आउं चवंदो आहियां अदब आहे उहो जेको कंहिं इस्टेब्लिश्ड ऐं इस्टेब्लिशमेंट जे कंहिं बयाने खे चैलेंज करे। इस्टेब्लिशमेंट जो बयानियो सियासी बि थी सघे थो, समाजी बि थी सघे थो, फिक्री बि थी सघे थो। के बयानिया बदबूदार थी वेंदा आहिनि, दकियानूसी थी वेंदा आहिनि, उन्हनि खे चैलेंज करणु खपे। इहो अदब जो बुनियादी कमु आहे, पर उहो आर्टिस्टिक अंदाज़ में करणु खपे। हाणे हिते जीअं इहे सवाल हो त अफ़साना आहिनि या नॉवलेट आहिनि त हिन जा थीम, हिन जा जेके थीम बुनियादी तौर ते इहो जेको आहे नैरेटिव जेको मूं ॿुधायो उहो आहे, पर उन सां गॾु ज़ेली थीम बि आहिनि। मसलन फाइका जेका आहे उहा NGO में कमु करे थी। फाइका जी भेण टेलीविज़न ते प्रोग्राम करे थी। फाइका जी धीउ जेका आहे उहा ॿाहिरां पढ़ी अचे थी। ॿियूं भेणियूं नथियूं इन बयाने खे चैलेंज कनि। उहा फाइका छो थी चैलेंज करे? छो जो फाइका एम्पावर्ड आहे, फाइका पंहिंजो कमाए सघे थी। औरत जी एम्पावरमेंट जे लाइ पढ़ियल लिखियल हुजण खां वधीक हुनजो कमाईंदड़ हुजणु वधीक ज़रूरी आहे। PhD औरतूं बि असां ग़ुलाम ॾिठियूं आहिनि, पर 5 दर्जा ऐं पास या अणपढ़ियल औरतूं बि असां आज़ादु ॾिठियूं आहिनि। उहे जेके कमाइनि थियूं, उहे जेके अर्न करे सघनि थियूं। त अर्निंग जेका आहे, कमाईंदड़ औरत जेका आहे उहा वधीक आज़ादु आहे बनिस्बत, पर जेकॾहिं पढ़ियल लिखियल बि आहे ऐं कमाईंदड़ बि आहे त इहो सोने ते सुहागो आहे। इहा वधीक ख़ूबसूरत शइ आहे। त उहा फाइका पढ़ियल लिखियल बि आहे, कमाईंदड़ बि आहे, त उहा इंडिपेंडेंट औरत थी सघे थी। त हाणे हिन जो जेको ज़ेली थीम आहे कहाणी जो, उहो आहे वुमेन एम्पावरमेंट। ऐं वुमेन एम्पावरमेंट जो तरीक़ो इहो आहे त हुनखे रोज़गार ॾिजे। ॿियो जेको हुनजो जेको मैथडोलॉजी आहे उहा इहा आहे त को बि बयानियो जेको हूंदो आहे, नैरेटिव जी साइकोलॉजी तव्हां पढ़ी ॾिसो, साइकोलॉजी ऑफ नैरेटिव्स, त को बि बयानियो जेको हूंदो आहे उहो को हिकिड़ो माण्हू न हूंदो आहे। बयानी जे पोयां का ताक़त हूंदी आहे। फूको खे पढ़ो त उनजो जेको पावर डायनामिक्स आहे त उनजे पोयां पावर हूंदो आहे, ताक़त हूंदी आहे। सियासी ताक़त बि थी सघे थी, समाजी ताक़त बि थी सघे थी। बयाने जा एजेंट हूंदा आहिनि, एजेंसीज़ हूंदियूं आहिनि बयाने जूं। हिते इज़त ख़ातून जेका आहे उहा हुन बयानीअ जी वॾे खां वॾी एजेंट आहे, एजेंसी आहे। हिन नैरेटिव खे अॻिते वधाइण जे लाइ, मिसाल औरत जी इज़त मर्द जे हथ में आहे, इहो हिकिड़ो नैरेटिव आहे। इन नैरेटिव खे अॻिते वधाइण जे लाइ असांजो वॾेरो, असांजो अदब, असांजो खोड़ पुराणो अदब तव्हां पढ़ी ॾिसो, 100 साल पुराणो जेको अदब तव्हां पढ़ी ॾिसो, तव्हां वॾनि अदीबनि जा औरत खे कीअं था ग़ुलाम बनाइण जे लाइ इहो इन बयाने खे इस्तेमालु कनि। औरत जी असां जेका तरबियत कयूं था, मथो ढक, पोती पाए, भाउ थो अचे घर में। कॾहिं भाउ खे असां इहो कोन चयो आहे त फज़ीलत सां बटन बंदि कर, तुंहिंजी मासी थी अचे घर में। असां पुट खे न चवंदा आहियूं, असां धीउ खे चवंदा आहियूं। दिस इज़ द इंडॉक्ट्रिनेशन व्हिच स्टार्ट्स फ्रॉम फैमिली। पोइ स्कूल आहे, पोइ समाज आहे, पोइ नौकिरी आहे, पोइ जॻह। हाणे बाबा न्याणियूं आहियो, हीउ टाइम आहे घर अचण जो। असां पुट खे छो नथा पुछूं त राति 1 बजे छो आयूं घर? पर न्याणी 8 बजे घर अचे थी, चवनि था राति थी वई आहे, किथे हुए? और हुनखे राति जो घर खां ॿाहिरि हुजणु खपे। छो? इहे असां ख़ुदि उन वक़्त में एजेंट बणिजी वञूं था इन नैरेटिव जा। इहे नैरेटिव पावरफुल थींदा ई तॾहिं आहिनि जॾहिं उन्हनि जी एजेंसीज़, जॾहिं उन्हनि जा एजेंट। त इज़त ख़ातून जेका आहे, टेक्निक्स ते हाणे आस्ते आस्ते अचां पियो। त इज़त ख़ातून, फाइका ऐं साशा, इहे 3 जनरेशन्स आहिनि।
जॾहिं बि को नैरेटिव नओं ईंदो आहे त उनखे पहिरीं जनरेशन रद्द कंदी आहे, बिल्कुलु उनजी मुखालफ़त कंदी आहे, अक्सरियत में उनजी मुखालफ़त कंदी आहे हर नए नैरेटिव जी। ॿी जनरेशन जेका फ़ाइक़ आहे उनखे मुकमिल तौर ते रद्द बि नथी करे सघे, एतिरी हिमत हुन में न हूंदी आहे। हू तरीक़े सां रद्द करे थी, आस्ते आस्ते रद्द करे थी, ऑब्जेक्शन करे थी, पर फौरी तौर ते एब्रप्ट न। टी जनरेशन या टियों दौर जेको अचे थो उहा एब्रप्टली उनखे रद्द करे थी। जीअं साशा आहे उहो बग़ैर कंहिं रख रखाव जे हुनखे रद्द करे थी। फ़ाइका रद्द करे थी स्लो मोशन में, स्लो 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 माउ खे राज़ी करे। साशा खे परवाह ई कोन्हे केरु राज़ी आहे केरु न आहे, नो, ग़लति आहे त ग़लति आहे, सही आहे त सही आहे। इहो एक्सेप्टेंस ऑफ न्यू नैरेटिव्स एंड रिजेक्शन ऑफ ओल्ड नैरेटिव्स जी मैडम साइकोलॉजी जी आहे, साइकोलॉजी सम्झनि था त इहे दिस इज़ द साइकोलॉजी ऑफ द नैरेटिव्स। त नैरेटिव्स खे तोड़ण जे लाइ हुननि जे एजेंट्स खे सम्झणो पवंदो, हुननि जे एजेंट्स खे आइडेंटिफाई करणो पवंदो। जेकॾहिं असां प्रॉब्लम खे हिकु दफ़ो रुगो आइडेंटिफाई करे वञूं था त पोइ उन प्रॉब्लम सां डील करणु असांजे लाइ सवलो आहे। 3 जनरेशन्स असांखे ॾेखारी वियूं आहिनि, न त भला साशा खे ॾेखारण जी का ज़रूरत कोन्हे या एतिरो घणो डेग करण जी बि ज़रूरत कोन्हे, पर इहे 3 जनरेशन ॾेखारण जो मतिलबु ई इहो आहे मुंहिंजे नज़र में त इहो ॾेखारियो वञे त इहो बयानियो कीअं अॻिते हली कमज़ोर थी या दोखे जी दीवार कीअं टुटे थी ऐं उनखे टुटणु खपे। ख़ाली पीली हिन बयाने खे ललकारियो कोन वियो आहे। हिन जी जेको टियों जेको हिन जो ज़ेली थीम आहे उहो आहे ट्रांसफॉर्मेशन। तमामु ॾुखी शइ आहे हिकु पोड़े माण्हू जो ट्रांसफॉर्म थियणु। नौजवान जल्दी ट्रांसफॉर्म थींदा आहिनि। अॼु तव्हां पुछो छा आहियो, चवंदा त अॼु असां तराविन ते वियासीं, नमाज़ ते वियासीं, 5 साल खां पोइ थी सघे थो कम्युनिस्ट थी वञनि, वरी एथियस्ट थी वञनि, वरी सूफ़ी थी वञनि, वरी मुला थी वञनि। हू जल्दी जल्दी चेंज थी सघंदा आहिनि, ट्रांसफॉर्म थी सघंदा आहिनि नौजवान या जवान, पोड़ा न थींदा आहिनि तब्दील। पर हिते 80 सालनि जी जेका जन्नत ख़ातून आहे उहा बि ट्रांसफॉर्म थिए थी, जेका वॾी ॻाल्हि आहे। मीन्स ट्रांसफॉर्मेशन इज़ पॉसिबल जेकॾहिं हुनखे तरीक़े सां उन शइ खे अप्रोच कयो वञे त। हाणे अञा ॿियूं खोड़ शयूं आहिनि जेका डीकंस्ट्रक्शन जेका मूंखे हिन में ॾिसण में आई त मैडम कई जॻहियुनि ते बाइनरी अपोज़िशन्स जेके इहा उन्हनि खे जक्स्टापोज़िशन में रखियो आहे। जीअं पंहिंजो दरिदा वारो आहे त हिते बाइनरी अपोज़िशन आहे धी पुट सॉरी पुट धी। असांजो बाइनरी असां जॾहिं बि ॻाल्हाईंदा आहियूं त बाइनरी अपोज़िशन जे हवाले सां जॾहिं ॻाल्हाईंदा आहियूं त असीं पहिरीं असांजे ज़हन में वेठल आहे, भले हींअर बि तव्हांखे चले ईंदो की तव्हां जॾहिं बाइनरी अपोज़िशन ते ॻाल्हाईंदो त तव्हां जेको मुंहिंजे दिलि में आहे तव्हां उहो ई चवंदो। मिसाल असां जेकॾहिं चवंदासीं ॾींहुं राति त तव्हां ॾींहं खे फ़ोक़त ॾींदव राति ते, मौजूद ऐं ग़ैर मौजूद खे तव्हां मौजूद खे फ़ोक़त ॾींदव ग़ैर मौजूद ते। मर्द ऐं औरत त फ़ोक़त वारो लफ़्ज़ अॻियां रखंदा आहियो ऐं जंहिंखे घटि फ़ोक़त हूंदी आहे हुनखे पोयां रखंदा आहियो। असां मर्द ऐं औरत चवंदा आहियूं, औरत ऐं मर्द न चवंदा आहियूं, असां मर्द ऐं औरत चवंदा आहियूं। इन करे जो असां फ़ोक़त ॾियूं था, इहे बाइनरी अपोज़िशन असांजे मुआशिरे में आहिनि वर्ड ओवर। त हिते मैडम इन्हनि बयाननि खे जीअं दरेदा चवे थो न अपोज़िट कयो, पोइ तव्हां ट्रूथ ताईं पहुची सघंदा। इहे बयानिया ताक़त जे ज़रिए ऐं हिकु वॾे तवील समाजी प्रोसेस जे करे इहे बयान जनम वठी चुका आहिनि। पुट धी, मैडम इनखे तब्दील कयो आहे धी पुट। या ॿियो बयानियो आहे त नाख़ुश ज़िंदगी वर्सिस तलाक। हाणे तलाक खे असां पोइते था रखूं। नाख़ुश हुज भले हुज, निभाए तुंहिंजो रुख़सती करण महिल असीं औरत खे चवंदा आहियूं घर मां तुंहिंजो लाश अचे, ज़िंदा थी वापसि न अचिजांइ। जे मैडम बि जॻह जॻह ते लिखियो आहे जीअं सावरा चवनि तीअं कजांइ। बचा तव्हां बि मूं जहिड़ा थियो, अहिड़ा कई जुमिला आहिनि जेके इंडॉक्ट्रिनेशन जा आहिनि। त मैडम हिनखे अपोज़िट थी करे, हिकिड़े पासे नाख़ुश ज़िंदगी आहे, ॿिए पासे तलाक आहे। असां मां अक्सर नाख़ुश ज़िंदगी खे प्रिफर कनि था, मैडम हुनखे उबतो कयो आहे। न, जे नाख़ुश आहे तलाक ऐं तलाक खे पहिरियां रखोसि, नाख़ुश खे पोयां छॾियो। ॿियो टियों जेको आहे, अहिड़ा अकई जक्स्टापोज़िशन्स आहिनि। टियों घर जो सुकून वर्सिस आज़ादी जी कुर्बानी। हाणे घर जो सुकून खे ॾिसूं था त आज़ादी जी कुर्बानी ॾियणी थी पवे।
आज़ादी खे ॾिसूं था त घर जो सुकून फिटाइणो थो पवे, कहिड़ी शइ खे सिलेक्ट कजे। त हिते मैडम जेको आहे घर जे सुकून खे खां वधीक अहमियत ॾिनी आहे आज़ादी खे। घर जे सुकून खां वधीक इंसान जी आज़ादी वधीक अहम आहे। अहिड़ियूं कई शयूं आहिनि जिन खे अञा बि वधीक ॻाल्हाए सघिजे थो, लेकिन मूंखे टाइम जो ख़्यालु करिणो आहे। टेक्निक्स ते ऐं क्लाइमेक्स ते बि ॻाल्हायां थो। त टेक्निक में इहो आहे त मैडम जे कहाणियुनि में वर्जाउ तमामु घणो आहे। हिन कहाणी में पहिरीं मैडम पाण ख़ुदि जेको आहे नैरेटर, जेके असां ओमनीपोटेंट नैरेटर चवंदा आहियूं, ओमनीपोटेंट नैरेटर उहो हूंदो आहे जेको राइटर पाण हूंदो आहे। त उहो मैडम पहिरीं पाण जेको आहे उहो ॻाल्हाए थी, घणो वक़्तु ॻाल्हाए थी। उनखां पोइ इज़त ख़ातून वरी साॻियूं शयूं ॻाल्हाए थी। यानी पहिरीं जेको आहे राइटर जेके शयूं चवणु चाहे थो उहो हिकु मज़मून या हिकु सरमन जी सूरत में उहो राइटर ॻाल्हाए थी। उनखां पोइ वरी उहे साॻियूं शयूं वरी इज़त ख़ातून बि ॻाल्हाए थी। त हिते वर्जाउ थिए थो ऐं साॻियुनि जुमलनि, साॻियुनि पैराग्राफ जो मुख़्तलिफ़ लफ़्ज़नि में वरी उन्हनि ख़्यालनि जो वर्जाउ थिए थो। हिकु त इहा ॻाल्हि जेका आहे उहो थोरो कहाणी जे टेम्पो खे हिकु त इलाही स्लो करे थी। ॿियो त जेका एस्थेटिक्स आहे, देयर शुड बी इक्विलिब्रियम बिटवीन एस्थेटिक्स एंड द स्टोरी। इहो अरस्तू चई वियो आहे, अॼु ताईं बि उन ते अमल थिए पियो। त जेकॾहिं तव्हां एस्थेटिक्स खे तमामु घणी अहमियत ॾींदा त कहाणी तव्हांजी मरी वेंदी, ऐं जेकॾहिं कहाणी ते तमामु घणी अहमियत ॾींदा त एस्थेटिक्स मरी वेंदी। तंहिंजे करे ॿिन्ही में बैलेंस रखणु ज़रूरी हूंदो आहे, एस्थेटिक्स बि हुजे, कहाणी बि हुजे। हिते मैडम एस्थेटिक्स खे यानी उनजे लफ़्ज़नि खे, लफ़्ज़ियात प्लस मंज़र निगारी प्लस बैकग्राउंड इंफॉर्मेशन, उहा एतिरी त ॾिनी आहे जो केतिरी देरि ताईं माण्हू सोचींदो रहे थो। जेको कहाणी जे लाइ थर्स्टी माण्हू हूंदो आहे त कहाणी किथे आहे, कहाणी त हले अॻिते, त कहाणी नथी हले अॻिते। कहाणी जो टेम्पो तमामु स्लो थी थो वञे। छो जो हिकिड़ो माण्हू जेकॾहिं पंधु हले थो उन ते को वज़न न आहे त तेज़ हलंदो, पर जेकॾहिं बैगेज खणी हलंदो त स्लो हलंदो। ही कहाणी बैगेज घणो खणी थी हले, घणियुनि शयुनि जो ऐं गैर ज़रूरी बैगेज खणी थी हले। त उन्हनि गैर ज़रूरी बैगेज खे जेकॾहिं घटाइजे त, ऐं जीअं मैडम चयो पाण त मूंखे हिकिड़ो अंग्रेज़ी जो हिकिड़ो कॉल यादि आयो आहे। पोइ मैडम जी चयो त मूं लिखंदी वियसि, पोइ मूंखे सम्झ में कोन आयो त नाविल आहे, कहाणियूं आहिनि, तासुर आहिनि, डायरी आहे, जेको कुझु बि आहे। इनखे चवंदा आहिनि दी फर्स्ट स्टेप जेको हूंदो आहे उहो हूंदो आहे हार्नेसिंग द इमोशन्स एंड आइडियाज़। लाबारो कबो आहे, पहिरीं जेके आइडियाज़ ऐं इमोशन्स जेके अचनि था उनजो लाबारो कबो आहे। लाबारो करण खां पोइ, कणिक जो लाबारो करण खां पोइ असां एज़ इट इज़ शइ खे खणी मार्केट कोन वेंदा आहियूं। उनखे ॻाईंदा आहियूं, उनखे छंडींदा आहियूं, फुकींदा आहियूं, बोहलक कंदा आहियूं, अनलग कंदा आहियूं। त मैडम हार्नेस त कयो आहे आइडियाज़ खे, इमोशन्स खे, पर उनखे जेको अॻिते वारो प्रोसेस आहे उहो न कयो आहे। हिते सख़्तु ज़रूरत हुई एडिटर जी। एडिटर जेको हुजे हा उहो कहाणी जो वर्जाउ ख़तमु करे हा, जुमलनि जा जो वर्जाउ ख़तमु करे हा, थीमेटिक जेके शयूं जिन जो रिपीटेशन थिए पई उन्हनि खे ख़तमु करे हा, ऐं कहाणी खे चुस्त बनाए हा। कहाणी जेका स्लो थी हले उनखे चुस्त बनाए हा, कहाणी थोरी हले हा। कुझु कॉन्सेप्चुअल शयूं बि, मिसाल जी ॻाल्हि त तलाक खे 10 साल थी वञनि था पर इज़त ख़ातून खे ख़बर नथी पवे। इज़त ख़ातून जेका हर माण्हू जो ॻाल्हियुनि में अंदर जो अहवाल वठे थी, हर ॻाल्हि खां उहा वाक़िफ़ आहे, हर ॻाल्हि ते नज़र रखे थी, मोबाइल बि कन जे पासे में रखी सुम्हे थी, राति जो मथां कंहिंजो मैसेज अची वञे उनखे ॾियां। त छोकिरी ॾिनी आहे उते तलाक थी वई आहे, 10 सालनि ताईं छा मरणे परणे, ख़ुशी गमी उन्हनि माण्हुनि सां अचण वञण कोन हो। त जेके फ़ाइका जा सावरा हुआ उन्हनि में छा का ख़ुशी, को गमी, को माण्हू इतला बि न कयो त तव्हांजी छोकिरी असांखां तलाक वठी वई आहे। 10 सालनि ताईं इज़त ख़ातून खे ख़बर न पई। इहो मूंखे इन क़िस्म जा छोटा फ्लाज़ मूंखे ॿिया बि नज़र आया। इहे जेकॾहिं फ्लाज़ कढी करे ऐं एडिटिंग करे कहाणियुनि खे चुस्त कजे त ही कहाणियूं पंहिंजे इन पेशकश खे बहितर कजे त कहाणियूं पंहिंजे फ़िक्र में
ऐं पंहिंजे हिन में उहो बहितर आहे। थोरो हिन जो तब्दील जेकॾहिं आइडियो हुजे हा त असां डिक्टेट नथा करे सघूं राइटर खे, उनजी मर्ज़ी जी वणे थी करे, पर हिन में स्कॉलरली जेको अंदाज़ आहे उहो फिक्शन जे अंदाज़ ते हावी थी वियो आहे। मैडम जीअं त पाण स्कॉलर आहे तीअं स्कॉलरली गुफ़्तगू वधीक थी लॻे, फिक्शन वारी गुफ़्तगू घटि थी लॻे। इनखे थोरो राइटर खे पंहिंजी इंटरफेरेंस घटाइणी पवंदी। राइटर खे पंहिंजो ओवर इम्पोज़ जेको करे थी राइटर, उहो उनखे पंहिंजो घटाइणो, माण्हू सम्झा शौरी तौर ते करे थी सघे थो लाशौरी तौर ते हुजे, पर लाशौरी तौर ते ओवर इम्पोज़ पंहिंजे जेको स्कॉलरशिप आहे उहा हावी थी वई आहे कहाणी जे फिक्शन ते। बस मूंखे एतिरो ई चवणो आहे, ॿियूं बि खोड़ शयूं आहिनि पर मां सम्झां थो त एतिरो काफ़ी आहे। बाक़ी जेकॾहिं कोई सवाल कलीम चाहे त मां हुन जो जवाबु ॾेई सघां। जी महिरबानी अकबर साहब, इहो असां डॉक्टर मुबारक साहब खां हिकिड़ो क्वेश्चन वठूं, पोइ वरी जेकॾहिं टाइम बचे थो त तव्हां ॾे अचूं था। अच्छा डॉक्टर साहब, हिकिड़ो त तव्हां मैडम जी कहाणियुनि जी टेक्निक जे हवाले सां, डॉक्टर मुबारक लाशारी साहब तव्हां टेक्निक जे हवाले सां ॻाल्हाइजो। ॿियो सनम जागीराणी जो हिकु क्वेश्चन आहे त कहाणियुनि में क्लाइमेक्स जी बि तमामु घणी अहमियत हूंदी आहे, उन ते डिस्कस करणु खपे। जी डॉक्टर साहब, तव्हां वटि इहे ॿ क्वेश्चन आहिनि। हिकिड़ो मैडम जी कहाणियुनि में मूंखे जेको आयो त अकबर साहब उहा ॻाल्हि पॉइंट आउट कई आहे सरमन्स वारी, ऐं ॿियो तव्हां थोरो क्लाइमेक्स जे हवाले सां बि इहो सनम जो क्वेश्चन आहे, तव्हां हिन ते रोशनी विझो सर। कलीम, मां हिकिड़ो सेकंड इंटरफेयर कयां, इजाज़त हुजे त। जी मैडम। हिकिड़ी ॻाल्हि जी मैडम जी। लगाड़ी साहब जी बिल्कुलु सही आहे त उन में मूं ॾाढी ड्रेक पटान कई आहे, ऐं मुंहिंजे ख़्याल में जेको इज़त जो एलिमेंट आहे एॾो घणो हो जो हुनखे मुख़्तलिफ़ तरीक़नि सां मां ॾियण जी कोशिशि कई आहे, ऐं बाद में मूं रियलाइज़ कयो त इट इज़ टू मच। मां बिल्कुलु रियलाइज़। नंबर 2, मूंखे वाकई एडिटर कोन मिलियो। एडिटर हुजे हा त इन शयुनि खे कढे हा। स्ट्रॉन्गली हिकिड़ी टी ॻाल्हि जेका मां लगाड़ी साहब खे ॿुधाइणु चाहियां थी त तलाक खे सिर्फ़ 6 महीननि खां साल थियो, 10 साल कोन थिया। तव्हां वरी पढ़जो, छो त उन्हनि 6 महीननि या साल जे अंदरि जॾहिं हुनजी माउ हुन वटि एबट आबाद वञे थी त हुनखे परेशानी थी थिए। 10 साल अलहदगी खे थिया, अलहदगी खे थिया ऐं पंहिंजे भाउ खे चयो आई, ऐं भाउ खे चयो आई 10 साल ऐं तलाक खे 6 महीननि खां साल जे अंदरि। थोरो मां करेक्ट कयो तव्हांखे। थैंक यू। जी मैडम, तव्हांजो पॉइंट अची वियो। मैडम तव्हां ॾे वरी अचूं था। डॉक्टर साहब, तव्हांजो माइक जो डिस्टर्बेंस पियो अचे, इनखे सही कयो ऐं पोइ तव्हां असांखे आंसर ॾियो। डॉक्टर मुबारक लाशारी साहब। हाणे मुंहिंजो माइक सही आहे कलीम, त मां ॻाल्हायां? जी जी बिल्कुलु कलीम। ओके, ठीकु आहे। सवाल क्लाइमेक्स जे हवाले सां पर ॻाल्हि कंदुसि त मूं जेके 2 कहाणियूं हिन दफ़े खयूं आहिनि उन ॿिन्ही कहाणियुनि जे क्लाइमेक्स मुंहिंजे ख़्याल में परफेक्ट आहे, पर जेका कहाणी हू सुपिनो उहो वधीक उन खां बहितर आहे। ऐं ॿी कहाणी जेका मिरवान मौत मलूका शिकार, उनजी जेका क्लाइमेक्स आहे उहा एॾी सुठी कोन्हे, उन ते ॻाल्हाए सघिजे थो। छो जो उन में बि वाक़ई सरमन वारी ॻाल्हि अचे थी वञे, छो त उहा कहाणी सबरीन जी आहे। सबरीना ॿाहिरि मुल्क खां पाकिस्तान अचे थी ऐं अचे थी त हिते ईद जो माहौल आहे, ॾींहुं बि ईद जो हूंदो आहे ऐं उहा क़ुर्बानी वारी ईद हूंदी आहे। क़ुर्बानी वारी ईद खां पोइ हू जानवर हिकिड़ो हुनजे घर जे ॿाहिरां वाहड़ो ॿधल हूंदो आहे, उनखे हू ॾिसे थी, हथु फेरे थी, ॾाढो सुहिणो हूंदो आहे। पोइ हुनखे ख़बर पए थी त क़ुर्बानी जे लाइ आहे ऐं क़ुर्बानी जे करे हुनखे वाहड़े खे कोन था। पोइ हिनजे घर जे अॻियां ऐं जेको गंद भला थिए थो उहो घणो कुझु थिए थो। ऐं आख़िर में मां क्लाइमेक्स जे हवाले सां ॻाल्हाईंदुसि त पोइ हुन वटि अचनि था कुझु बल्दिया जा मुलाज़िम, जेको कराची जे हवाले सां आहे, जेके खलूं गॾु कंदा आहिनि ऐं उन्हनि खे हिकिड़ियूं रसीदूं माण्हुनि खे ॾेई वेंदा आहिनि त तव्हां वटि हीअ पर्ची आयल आहे, रसीद आहे, इन जी उगाड़ी करे अचो। उहे बल्दिया जा मुलाज़िम हूंदा आहिनि जेके उगाड़ी करणु हिन वटि अचनि था। हीअ अञा सफ़री थक मां आजी कोन थी आहे, पर पोइ हिनजो दरवाज़ो खड़के थो ऐं वञे थी पई। पहिरियों त इंटरकाम ते वेठी ॻाल्हाए थी त हुनखे जवाबु ॾिए थी त मुंहिंजो को वजह वास्तो कोन्हे ईद सां। उहो वरी बि खड़काइनि था, ॿाहिरि निकिरी वञे थी ऐं वञी करे उन्हनि खे ॿुधाए थी पई त मां पैसा वग़ैरह कोन ॾींदुसि, मूं वटि का ख़ाल कोन्हे, मां छो ॾियां।
मूं वटि खलूं आहिनि कोन जानवरनि जूं, ऐं मां ॾींदसि बि कोन तव्हांखे। तूं चवंदा तव्हांखे ॾियणियूं पवंदियूं। जेकॾहिं तव्हां जानवरनि जी खल न ॾींदव त पोइ तव्हांजी पंहिंजी खल लाइ ॾियणी पवंदी, ऐं उहा असां लाहे वेंदासीं या ॿिया के लाहे वेंदा, छो जो असांखे मथां खां हुकुम आहे। त उते जेको आख़िर में ही सबरीना सोचे थी पई त कहिड़े क़िस्म जी ईद आहे। उन खां पहिरीं ईद जे हवाले सां, क़ुर्बानी जे हवाले सां जेका गंदगी थिए थी पई, उहा हिकिड़ी अलॻि कहाणी आहे, हिकिड़ो ज़बरदस्त दास्तान आहे। पर जेका एंडिंग आहे उहा साॻी सरमन वारी थिए थी पई, उहा को सुठी कोन्हे। पर जेका एंडिंग हू सुपिनो हो, कहाणी जी क्लाइमेक्स आहे, उहा ॾाढी ज़बरदस्त आहे। त नालो हू सुपिनो हो त सॼी कहाणी पढ़ंदे सभिनी खे महसूसु थींदो हो त ॻाल्हि किथे आहे। कंहिंजे शुरूआती तव्हां 30-40 सफ़ा पढ़ंदो, उन में सिर्फ़ु जेको मेन किरदारु आहे महानता, मिठा महानता, उन जी ॻाल्हि हले थी पई, उहा पढ़े थी पई। ऐं पोइ पढ़ण दौरान ऐं उन खां पोइ नौकिरी ते वञे थी पई त सियाहत जे हवाले सां घुमे फिरे थी पई। मुख़्तलिफ़ मुल्कनि में जेके अजाइबात आहिनि, घुमण जूं शयूं आहिनि, उहा घुमी अची करे उते पंहिंजी माउ खे हाल वाल ॾिए थी, ॿुधाए थी, ऐं आर्टिस्टनि जे बारे में ॿुधाए थी, दुनिया कीअं ठही आहे, आर्टिस्टनि जेके इहे शयूं ठाहियूं आहिनि घुमण वारियूं, ॾिसण वारियूं, कीअं ठाहियूं आहिनि, ऐं जेका सियाहत जी अहमियत आहे, ऐं जेके दुनिया में अजाइबात मौजूदु आहिनि उन्हनि जे हवाले सां ॻाल्हाए थी पई। ऐं 30-40 सफ़नि खां पोइ असांखे महसूसु थिए थो असल ॻाल्हि कहिड़ी आहे। जो मुंहिंजी जेका माउ हूंदी आहे नेमत राहू जो, उहा चाहींदी आहे त हू पाण महसूसु करे पुछे मूंखां त हुनजे अंदर में हिकिड़े क़िस्म जी कहिड़ी वॾी कहाणी भरियल आहे, उहो पाण पुछे। पोइ जंहिं महिल उहो नौकिरी करे थी छोकिरी जर्मन हिकिड़ी कार कंपनी में, ऐं नौकिरी करण खां पोइ जंहिं महिल ॿाहिरि मुल्क खां घुमी मोटी अचे थी त हिकिड़े दफ़े हुनखे थक महसूसु थिए थी ऐं संजीदा महसूसु करे थी पई, मिठा मानता। पोइ हुनखे हिकिड़ी का डायरी हथ अचे थी पई, जर्नल जंहिं ते लिखियलु नोटबुक, उहा नोटबुक या डायरी खणी उहा छोकिरी मिठा मानता पढ़े थी पई। पढ़ण खां पोइ हुनखे महसूसु थिए थो, जाचे थी पई त हीअ सॼी कहाणी सुशांता जेको हुनजो नानो हूंदो आहे, यानी नेमत जो जेका हुनजी माउ हूंदी आहे हुनजो पीउ हूंदो आहे, उनजी कहाणी आहे जेका पार्टीशन खां पहिरियों सिंध में हूंदो आहे। त पोइ उहो सुपिनो जेको आस्ते आस्ते खुले थो, कहाणी जी तरफ़ अचूं था पिया, त कहाणी में जेको क्लाइमेक्स की तरफ़ असांखे कीअं वठी थो वञे, उहो सॼो कुझु खुले थो पियो। ऐं पोइ जीअं मिसाल तौरु नालो नेमत राहू जो असां पहिरें पढ़ण में महसूसु थिए थो पियो त का मुस्लमान औरत आहे, ऐं छोकिरी जेका मिठा मानता आहे उनजे पेरेंट्स जी ॻाल्हि थिए थी पई, या हुनजी नेमत जे मुड़ुस जी ॻाल्हि थिए थी पई त उहे हिंदू आहिनि। अॻिते हली करे इहा कहाणी खुलंदी वञे थी पई, ऐं पोइ महसूसु थिए थो पियो त हिन जी जेका पालना थिए थी पई नेमत राहूजो जी, उहा पालना मुस्लमाननि वटि थिए थी पई। पार्टीशन जे दौरान इहो थिए थो पियो त हुनजी जेका माउ आहे उहा डिलीवरी करे थी पई, उन वक़्तु घर में वेझो मौजूदु केर बि न हूंदो आहे। पोइ हिकिड़ी दाई मौजूदु हूंदी आहे, दाई जे हवाले कनि था पिया, उहा दाई अची करे हुनखे ॿार ॼणाए, वरी हुनखे दाई जे हवाले कनि था पिया। हुनजी माउ जेका नेमत जी हूंदी आहे, उहा मिठण हूंदी आहे, उहा उन वक़्तु डिलीवरी दौरान मरी वेंदी आहे। पोइ हीअ उन्हनि जे हवाले थिए थी पई, ऐं हिन जो पीउ जेको सुशांत आहूजा हूंदो आहे उहो किथे हलियो वेंदो आहे, या दरपदर या मुल्क दरबदर कयो वेंदो आहे, जलावतन थी वेंदो आहे। त पोइ उहा कहाणी जेका आहे उहा क्लाइमेक्स जे तरफ़ जीअं खुलंदी वञे थी पई, असांखे ख़बर पए थी पई त नेमत राहूजो छो आहे। ऐं पोइ अची करे पंहिंजी धीउ खे बि ॿुधाए थी पई त आहूजा ऐं राहूजा सिर्फ़ु लफ़्ज़नि जो फ़र्क़ु आहे, उते जेका हमांगी हुई मज़हबी तौर से उन में को फ़र्क़ु कोन्हे, सभु बराबरि आहिनि। ॿ भाउ हुया, हिकिड़ो वञी करे आहूजा थियो, हिकिड़ो वञी करे राहूजा थियो, ऐं राहूजा जेके हुया मुस्लमान हुया, आहूजा जेके हिंदू थी विया। त ईअं हिकिड़े क़िस्म जी कहाणी खे क्लाइमेक्स जे तरफ़ वठी वञे थी पई। ऐं आख़िर में जंहिं महिल उहा मिठा मानता सॼी ऐं उहा कहाणी पंहिंजी माउ खां पुछे थी पई त जेका पार्टीशन जे दौरान जेका कहाणी थी, तव्हांजी मदर किथे आहे, हुन चयो मूं पंहिंजी माउ खे बि न ॾिठो, मां पंहिंजे पीउ जे पुठियां जेके हिंदुनि जी कहाणी थिए थी पार्टीशन वारी, त हुन कहाणी जी तरफ़ ॻाल्हि वठी थी वञे, डायरी पढ़ंदे, माउ खां स्टोरी पुछंदे पुछंदे, त ऑटोमेटिकली हिकिड़ो माहौल ठहे थो पियो त जिन जा अबा ॾाॾा सिंध जे लाइ सोचींदड़ हुया, ऐं ही माउ ऐं धीअरूं लंडन में वेठियूं आहिनि ऐं ख़ुशहाल ज़िंदगी पियूं गुज़ारनि। त पोइ ऑटोमेटिकली हुन में हिकिड़े क़िस्म जी जेका ज्वालामुखी या हिकिड़ी क़िस्म जी पावर, हिकिड़ो लाव पचे पियो मिठा मानता में, तूं कुझु लॻे थो त मुबारक साहब जो माइक बंदि थी वियो आहे, ऐं कलीम साहब खे इहा ख़बर न आहे त माइक बंदि थी वियो आहे।
मां चाहींदसि त अकबर साहब पोइ तव्हां कंटिन्यू कयो। हा, पोइ आउं चाहींदुसि त जेके सुवाल आहिनि ऐं उन्हनि सुवालनि जो जवाब ॾियां। हा, पोइ हिकिड़ो खुशबू बलोच जो सर सवाल अकबर आहे। साहब, जी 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 कलीम साहब। सर असां वटि टाइम बिल्कुलु न बचियो आहे ऐं सिकंदर साहब काफ़ी देरि खां ख़ामोश वेठा आहिनि। मां चवां थो उन्हनि सां अनफेयर न थिजे, उन्हनि खां ज़रूरु, कमेंट्स ज़रूरु। वठजनि। जेकॾहिं थोरो टाइम वधे थो त घुराइजो, पर हिननि सुवालनि जा जवाब ज़रूरु ॾिजो, छो जो माण्हू ॾिसनि था, सुवाल पुछनि था, उनजो जवाब न जी। मिलियो त मज़ो न थींदो। सर असां ईअं कंदासीं त इन्हनि सवालनि खां असां पंहिंजी नेक्स्ट स्ट्रीम जेका हिन ई किताब ते आहे 3 मार्च ते इन्हनि सवालनि मां कंटिन्यू कंदासीं ऐं पोइ ॿियनि कहाणियुनि ते वधंदासीं, छो जो हिन किताब जे हवाले सां असां 2 स्ट्रीम अहिड़ा वाइदा तव्हांजा अॻे कोड कयल आहिनि, पर पूरा हलो टाइम ॾिसूं था 2 मिंटनि में, पोइ मैडम खुशबू जो सवाल खणूं था, पर सिकंदर साहब जा पहिरीं कमेंट्स वठूं, उहे काफ़ी देरि खां ख़ामोश वेठा आहिनि। साईं सिकंदर साहब, तव्हां जेको असांखे इहो ॿुधायो त हिननि कहाणियुनि मां सभिनी खां वधीक कहिड़ी कहाणी तव्हांखे अपील कयो ऐं उहो छो कयो? तव्हां मुख़्तसर प्लीज़ सर। हिकु त तव्हां खां माज़रत, तव्हां इलाही देरि ख़ामोश वेठा रहियो, असांखे ॿुधंदा रहियो, थैंक यू। अस्सलाम वालेकुम। अॼु माइन बि सुठो ॻाल्हायो जेको मां ॻाल्हाइणु चाहियां पियो, ऐं साईं अकबर लगाई साहब पंहिंजी जेका टेक्निक जेका कहाणी जी आहे उन ते बि ॾाढो सुठो पियो ॻाल्हाए। त मां चाहींदुसि त साईं अकबर साहब भले इनखे कंटिन्यू रखे ऐं जेको आहे सुवालनि जा जवाब जेके आहिनि उहे उन्हनि खे वधीक ॾे। मां एतिरो ॻाल्हायां त मां घणो कहाणियूं एतिरियूं कोन पढ़ियूं आहिनि ज़िंदगी में। मां अदब सां वास्तो आहे, घणो शाइरी सां वास्तो आहे, घणो पढ़ंदो आहियां शाइरी, ऐं शाइरी खे दादा घणो सिकंदर, कंपोज़ माफ़ कंदो कजो आहियां। तव्हांजी ॻाल्हि कटियां थी। तव्हां जेके हिते कहाणियूं ॿुधियूं, अकबर साहब कहाणियुनि ते राय ॾिनी, हिकिड़ीअ ते मूं ॾिनी, हिकिड़ीअ ते मुबारक साहब ॾिनी, उन्हनि मां काइड़ी जेका तव्हांखे अपील कई हुजे? जे इसलिए जेका तव्हां जंहिं ते ॻाल्हायो, मां पाण इहे मुंडा जेके 2 कहाणियूं आहिनि इहे मां ॿई पढ़ियूं, जंहिं ते तव्हां ॻाल्हायो मां इहो ॻाल्हाइण पाण चाहियां पियो। मां मैडम जी जेका आहिनि इहे शुरूआती जेके 2 कहाणियूं आहिनि इहे मां कंटिन्यू पढ़ियूं आहिनि, ऐं इनखे बि महीने ॾेढ अॻ में मां पढ़ियूं आहे। त मूंखे उन्हनि कहाणियुनि ॾाढो मज़ो ॾिनो। उन्हनि में जेका ॿोली इस्तेमालु थियल आहे त उहा बि ॾाढी ख़ूबसूरत थियल आहे, ऐं जेका आहे न आम रवाइजी ॿोली ऐं एॾी मिठी, ऐं उन्हनि में जेको लफ़्ज़नि जो इस्तेमालु आहे त उहो बि ॾाढो माना जेको ॿारनि जी चिंद थींदो आहे। ऐं मैडम तशबीहूं जा जेके इस्तारा उन में इस्तेमालु कया आहिनि, ऐं तजनिस हरफ़ी मैडम जी जेका आहिनि सॼी ॿोलीअ में, उहा ॾाढी मूंखे ख़ूबसूरत लॻी। त मैडम जेको इस्तेमालु कई आहे ॿोली, उहा शाइरीअ जे अंदाज़ में उहो ॾाढो तरनम में इस्तेमालु कयो आहे, जंहिंजे करे माना हुन में रचाव आहे पढ़ण में, ऐं माण्हू खे अॻिते वठी पढ़ण जे लाइ। त उन जी कहाणियूं उन में मूंखे वॾियूं बि लॻी थोरियूं, त तकड़ि में खुटे, पर उन जे बावजूदि तजनिस हरफ़ी जे करे ऐं जेके मंज़र नगारी जेका मैडम करे थी, उहा ॼण त हर हिकु माण्हू ॼण त पंहिंजो ॼण हिकिड़ो दर्द इस्तेमालु महसूसु थिए थो, ऐं उन में मज़ो पइजे थो। जीअं तव्हां पहिरीं ॻाल्हि कई त जेका शाइरी आहे या जेका हुनजी संग दोस्त आहे उहे बि, ऐं जेके वरी वञी मोटी वञे किरदार जेके उहे साॻा किरदार कुझु पिराए ऐं जेको ज़िंदगी में वरी ॿियनि खे अॻिते वठी अचणु चाहिनि था, उहो बि ॾाढो मज़ेदार मूंखे लॻो। त इहो असली किरदारु हुअण बि घुरिजे, माण्हू उत्साह मिले थो ज़िंदगी में, जेके कंहिंखे वठी अचणु पाण उन मरहले में गुज़री ऐं ॿियनि खे सहूलियतूं पेश करणु, इहा आहे माना असांजे समाज में माना वाधारे जो हिकिड़ो सबबु जेको बणिजे थो। इहा ॾाढी ख़ूबसूरत मूंखे ॻाल्हि लॻी। त वधीक मां त वधीक कहाणियुनि खां वधीक मां जेको पढ़ियो आहे थोरो घणो जेको शाइरी खे पढ़ियो आहे, मां सभिनी खे थोरो थोरो घणो पढ़ंदो आहियां। त उन में साईं ऐं महिरबानी सिकंदर साहब, थैंक यू। साईं आख़िरी मिंट में असां सर अकबर साहब खां इहो सवाल जी खणूं जी था, जी जी मैडम खुशबू बलोच जो, न त हू चवे बिल्कुलु धमकियूं पई ॾिए त मां नाराज़ थी वेंदसि। अच्छा, सर अकबर खां सवाल आहे त तवील जी कहाणी केतिरे सिफ़नि ते हुजणु घुरिजे? छा 10-15 सिफ़नि खां पोइ उहो नॉवलेट थी वञे थी? ऐं सभिनी सुवालनि जा जवाब सफ़ा झटपट में ॾियां थो, सफ़ा ऑब्जेक्टिव टाइप में ॾियां थो जवाब। पर पहिरीं खुशबू बलोच खे जी ॿुधाए सर। छॾियां त तव्हां जेको चश्मो पातो आहे, इन जा जेके शीशा रिफ्लेक्ट कनि पिया, इहे मूंखे ॾाढा वणनि था। ईअं लॻे पियो 2 टीवी स्क्रीन आहिनि। तंहिंजे करे मुंहिंजा पहिरीं त तव्हां कॉम्प्लीमेंट नोट कयो, कावड़ जो न। ॿी ॻाल्हि इहा आहे त कहाणी ऐं नॉवलेट में फ़र्क़ु सुफ़नि जो न हूंदो आहे, तवील या सुफ़नि जो लफ़्ज़नि जो न हूंदो आहे, उहो थीम जो हूंदो आहे। कहाणी में, अफ़साने में हिकिड़ो थीम हूंदो आहे, हिकिड़ो नुक़्तो हूंदो आहे, ज़िंदगी जो हिकिड़ो रुख़ ते लिखी वेंदी आहे। ऐं जेकॾहिं उन में वधीक रुख़ हुजनि या हिकिड़ो वॾो रुख़ खणी उन में ज़ेली रुख़ ॿिया शामिलु कया वञनि,
त पोइ उहो नाविलेट थी वञे थो ऐं जेकॾहिं अञा ई वधीक उन खया वञनि त पोइ उहो नाविल आहे। तव्हांजे सुवाल जो जवाबु मिली वियो। ॿियो सवाल पुछो। ॿियो सनम सर जो सवाल मुंहिंजे ख़्याल में बसि इहो काफ़ी हो। हाणे असां हिनखे हिन सेशन खे हिते एंड था कयूं। 30 मार्च ते असां मैडम जे किताब जी बाक़ी कहाणियुनि ते ॻाल्हाईंदासीं। असांजी कंटिन्यूअसली रीडर आहे, ॿुधे थी असांखे, लिसनर आहे असांजी सनम, पाण नकाद बि आहे। अकबर साहब, सनम जो सवाल इहो हो त कहाणी जो क्लाइमेक्स छा हुजणु खपे, उन ते ॻाल्हायो। क्लाइमेक्स खां अलावा बि हिकिड़ो सवाल हुजे, कॾहिं उहो सवाल अची वञे अॻियां त। अच्छा क्लाइमेक्स ते बि आउं ॻाल्हायां थो जेसिताईं कलीमो सवाल ॻोल्हे वठे। क्लाइमेक्स मैडम जे कहाणियुनि जो सनम ईअं आहे त हिकिड़ो जेको अॼुकल्ह इफ़्तारियुनि जो टाइम आहे, तंहिंजे करे हिकिड़ो जेको रूह अफ़ज़ा जो शरबत हूंदो आहे, उनजो हिकिड़ो मिठो ज़ाइको, जेको थधो ऐं मिठो ज़ाइको हूंदो आहे, त मैडम जे कहाणियुनि जो जेको क्लाइमेक्स आहे उहो रूह अफ़ज़ा वांगुरु आहे, कंहिं कड़े मशरूब वांगुरु कोन्हे। कड़े मशरूब जे बजाए मिठे मशरूब वांगुरु हुनजे क्लाइमेक्स जो असरु आहे। ॿियो त कहाणी अफ़साने जे फ़र्क़ खे कहिड़े नमूने वाज़िह मुख़्तसिर जवाबु तव्हांखे ॾियां थो त कहाणी, सिर्फ़ु कहाणी जेका आहे सादी कहाणी हूंदी आहे, उहा हक़ीक़त ते मबनी थी सघे थी। सर इहो कमीशन वारो जवाबु ॾिजो। जी हा उहो पंहिंजे किताब में लिखियलु आहे मुंहिंजो। हिन में हिकु अख़बारी स्टोरी आहे, जाफ़र जी कहाणी बि कहाणी आहे, लोक कहाणी बि कहाणी आहे। कंहिं बि हक़ीक़त या फिक्शन ते ॿधल साधू सिर्फ़ु इवेंट्स हूंदा आहिनि। कहाणी में सीक्वेंस ऑफ इवेंट्स हूंदो आहे, बिगिनिंग मिडिल एंड दी एंड, सीक्वेंस ऑफ इवेंट्स। पर अफ़सानो जेको हूंदो आहे उहो कहाणी प्लस हूंदो आहे। हर अफ़साने में कहाणी हूंदी आहे, पर हर कहाणी अफ़सानो न हूंदी आहे। अफ़साने में इहे जेके सीक्वेंस ऑफ इवेंट्स हूंदा आहिनि, इहे प्लस हुन में इमेजिनेटिव शयूं हूंदियूं आहिनि। पोइ इमेजिनेटिव शयुनि में के थीम, के आइडियोलॉजीज़, के नैरेटिव्स, के रिफ्लेक्शन्स, ज़िंदगी जे कंहिं फ़लसफ़ियाना फ़िक्री कंहिं रुख जो को हवालो, या अञा ई को एस्थेटिक का शइ हुजे, इहे सभु शयूं जॾहिं ॿियूं मिलनि थियूं तॾहिं उहो अफ़सानो थिए थो। न त अदरवाइज़ सिंपल आखाणी जेके चइजे उहे कहाणी उहा आहे। असां वटि अलाए छो कहाणियूं लिखियूं वञनि थियूं, हालांकि उहे लिखनि अॼुकल्ह अफ़साना पिया। मुंहिंजी नज़र में अफ़सानो जी वधीक अहमियत आहे कहाणी खां। थैंक यू। मां सम्झो तव्हांजे सवाल जो जवाबु थी वियो। जी थैंक यू वेरी मच सर। मैडम माइन आख़िरी 1 मिंट में जेकॾहिं तव्हां पंहिंजा फाइनल रिमार्क्स ॾियो असांजे अॼोके प्रोग्राम जे हवाले सां, असां पोइ वाइंड अप कंदासीं। मां सम्झां थी वधीक ॻाल्हाइण जी का बि अहिड़ी ज़रूरत कान्हे का। ओवरऑल जेको ही सेशन रहियो उहो तमामु ज़बरदस्त रहियो, ऐं सच पुछो त अकबर साहब खां असांखे बि सिखण जो मौक़ो मिलियो, ऐं केतिरा ई सवाल जेके असांजे अंदर में हुया उन्हनि जो जवाबु मिलियो। सो तव्हां ख़ूबसूरत प्रोग्राम कयो था, ऐं अकबर साहब जेको हर दफ़े कंहिं नॉवल ते कहाणियुनि ते जेको ॻाल्हाइनि था, सच पुछो त इहो अदब जो पिणु हिकिड़ो हिसो आहे। तव्हांजी महिरबानी। थैंक यू वेरी मच मैडम। अच्छा मैडम ज़ुबैदा, तव्हां असां सां ईंदड़ हफ़्ते बि गॾु हूंदव त पाण वधीक कचहरी वरी ईंदड़ हफ़्ते कंदासीं। टाइम सफ़ा थोरो आहे, सॉरी मैडम, न त तव्हांजा कमेंट्स जेकॾहिं 1 मिंट में तव्हां कमेंट ॾियणु चाहियो ऐं हिन स्ट्रीम जे हवाले सां पाण ईंदड़ हफ़्ते वरी कचहरी कंटिन्यू कंदासीं। हा कलीम, मां सभिनी जी थोराइती आहियां। उन्हनि एॾो सुठो ॻाल्हायो, ऐं मां उमेद थी कयां त असांजो ॿियो प्रोग्राम बि सुठो ई थींदो। थैंक यू सो मच। थैंक यू वेरी मच दोस्तो। असां ही स्ट्रीम हिते एंड करे रहिया आहियूं। तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त 3 मार्च ते राति जो 9 वॻे असां हिन साॻई किताब जी बाक़ी रहियल कहाणियुनि ते ॻाल्हाईंदासीं। जी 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 सर। लाखो शबीर जो कमेंट ॾियो, चतुर्गो छोकिरियुनि जे कमेंट जो जवाब था ॾियो। लाखो जो को कमेंट, को सवाल आहे त ॿुधायो। आख़िर में अधु मिंट में लाखे साहब चयो त मैडम कीअं डिफरेंशिएट कंदी कहाणियुनि ऐं नॉवलेट खे। तव्हां नॉवलेट पिया चयो, ऐं मैडम उन्हनि खे कीअं डिफरेंशिएट कंदी, त उहे नॉवलेट आहिनि या कहाणियूं आहिनि। उन्हनि जो इहो सवाल उहो मथे हलियो वियो आहे। जी हा, उहो त ज़ाहिर आहे, हाणे इहो तवील इहो जवाबु आहे इन जो। जी त इन ते वरी असां मैडम खां ई तव्हां शुरू कंदासीं नेक्स्ट स्ट्रीम। लाखे शबीर खे दिलजाए करणु खपे। को सवाल हूंदो त ज़रूरु हुनजो बि जवाबु ॾींदासीं।
ऐं लाखो शबीर बि असांखे छोकिरियुनि जेतिरो ई अज़ीज़ आहे, हरू भरू दिलि न लाहे। हाँ बिल्कुल। जी जी, थैंक यू वेरी मच दोस्तो। 3 मार्च ते असां हिन ई किताब जी बाक़ी कहाणियुनि ते गुफ़्तगू कंदासीं। तव्हां सभिनी जी वॾी महिरबानी। मैडम माहीन तव्हांजी महिरबानी, मैडम ज़ुबैदा मेतलो तव्हांजी वॾी महिरबानी, सर अकबर साहब तव्हांजी महिरबानी, साईं सिकंदर बुर्दी साहब तव्हांजी वॾी महिरबानी, ऐं दोस्तो असां सां गॾु डॉक्टर मुबारक लाशारी साहब हुआ, उन्हनि जी वॾी महिरबानी। तव्हां सभिनी जी वॾी महिरबानी। जीए सिंध, जीए सिंधी ॿोली। महिरबानी।